जितः जेलं त्वःताहल। पिने थ्यनेवं जिं चाकःलि स्वया, छुं पाना मच्वःसां जितः फुक्क पाना च्वं थें च्वन। स्वस्वः धाये सुचुपिचु, लँ, सिमा, छेँ फुक्क फुक्कं जितः यइपुसे ताल। फय् नापं नस्वाः थें च्वं, लां लां फसं व नवः क्वथाय् च्वनाच्वनागु बानी अथे जूगु ला? छकः ताःहाकःगु सासः कया, आहा, नुगः सिचुसे च्वं, जिगु न्ह्यःने आः छुं नं मदु। न पाः च्वनाच्वंम्ह सिपाइँया बन्दुकया संगिन, न दण्डया झ्वः छुनातःगु खापा, न ततःजाःगु पःखाः, न सिकं तिलातःगु ख्वाःपाःत। स्वतन्त्र। आः जि बिल्कुल स्वतन्त्र। जितः लँय् छकः दुर्र ब्वाँय् वने मास्ति वल, छकः सर्गः थ्वक्क हाले मं दत। मचा सु लिहां वः थें तिनिख्यः खनेवं जि उलि लय्ताः थुलि लय्ताः मदु। मनूत इधुथुरु जुयाच्वन, तर सुयाके मिखा मवं जि। जि ला जिके तनाच्वन। स्वतन्त्र संसारयात जिं सवाः काकां स्वयाच्वना। छेँय् च्वंपिन्सं मस्यू थौं जितः त्वःता हइगु। जि खनेवं छकः इपिं थारा न्हुइतिनि। लाःसा जितः नयेगु ज्वनाः स्वः वयेत थिकथाक यानाच्वन जि। मछम्हं कुचयाः वल। लुमुलुमु खं थःत न्ह्याइपुक भुत्तु पुनाः वनाच्वन जि। न्हू सडक थ्यंकाः थःके दुने भय्बिना वयाच्वंगु लसता भचा तुसु दत। छाय् खः जिं मस्यू। आपाः मनं व छेँ खनाः ला, थः समाज खनाः ग्यानाः ला। पंजलं त्वःतेवं ब्वयावने मसःम्ह झंगः जुल जि। तुति तत्त क्यन, पिचय् लुफिं हाइ थें छग्वरा चिंक थुना चुइ थें गपाय्सकं मछिं तयाः वःगु जितः शहरय् दुहां वयेवं। पलाः तपलाः याःलिसे चिपलाः जुया वनाच्वन, बल्ल न्हू सडक फुचाल। लँय् ला सुं हे नापमलाः, पासा हे आपाः मदुम्हय्सिया छु नापलाइ, मनूत जक आपाः म्हस्यू, पासा आपाः मदु। यतखाय् छम्ह पासा धायेमाःम्ह नापलात। वया ला नां नं ल्वःमने धुंकल। खँ छु यात मछिना वल, व थन येँय् मदुगु आपाः दत थें जितः जेलय् कुने यंकातःगु वं मस्यू जुयाच्वन। जि वसः भचा बांमलाः हाकुसे च्वं, वसः बांमलात कि नं खँ ल्हायेगु बांमलाये यः खनी। थःम्हं खँ ल्हानागु थःत हे फ्यास्यां च्वनावल। याकनं खँ क्वचाय्काः जिं हानं पलाः न्ह्याका। जेलं त्वःतेवं गुलि स्वतन्त्र जू थें च्वंगु शहरय् दुहां वंलिसे जितः हानं परतन्त्र जुजुं वं थें च्वनावल। क्षेत्रपाटी थ्यन, बाछिया बाजं सलं जि थारक न्हुल, जिगु पलाः ठकुरालं ज्वन। वंगल सिमाय् भचा उज्यां च्वंगु लुखाय् इहिपाः नं छाय्पाः छगः कार दिकातल। लुखा दुवातय् च्वंगु ह्याउँगु कार्पेटय् ततःगःगु लसकुस आखः, मनूतय्गु लस्कर, फुक्कसिया मिखा लुखा दुवातय् भम्चा पित बीत्यंगु जुयाच्वन। जिगु नुगः भारभार मिनावल। म्हुतुया ई फुक्क सर्र गनावन, कथुपाः ती थें जुयावल जितः। जिगु फेरफेर खाःगु पलाः लिलि चिल, छगः देगलं जिं थःगु म्हयात किकि यंका। बापाख्वाः तिजक पिकाये स्वया, लसकुस आखःया क्वय् हुलं भुनाच्वंथाय् जिगु मिखां खित्त खिनाः माला स्वत। देगःया अंगलय् न्याक्क बः कयाः सासः मपीसे स्वया। थथे सुलाः सुलाः स्वयेमाःगु थ्व अस्तित्वयात धिक्कार, जि ग्याफर, जि नवः मनू, जि पापी खः, जि पापी। जिं मचाय्क जिगु मिखाकुं प्यानावल। पुलां खँत फुक्कं जिगु न्ह्यःने चाकःलि पां पां म्हितः वल। छद्या, जि मास्तर, कान्तिपुरय् छगू हाइस्कुलय् आखः स्यनीम्ह, जुइ ययाः मखु, जुइ मालाः मास्तर जुयावःम्ह जि। कलेजबलय् जिं गुबलेसं म्हगसय् तक नं मखं, जिगु भविष्य धरातलय् मास्तर जुइगु ज्या छगू जितः ल्यनाच्वंगु दु धकाः। मनूतय्सं नं जितः अबलय् आपाः हे प्रशंसा याइगु, आपाःसिनं जितः छम्ह सुयोग्यम्ह मनूया रूपय् हे खं। पासापिं नं ग्वाः ग्वाः। न्ह्याथाय् वंसां पुचः मनू मू। छेँय् च्वंसां क्वथा छकतिं जाः। जि अबलय् छम्ह विद्यार्थी नेता, नेपाःया गुगुं नं विद्यार्थी आन्दोलनय् जिं सक्रिय रूपं भाग मकयागु मदु। ग्वःकः पुलिसया कचिं जि घाःपाः नल, ग्वःकः जितः ज्वना यंकल, ग्वःकः जितः थः हे पासापिन्सं ध्वाखिबाज धकाः ब्वःबिल। व फुक्कं जिं बांलाक लुमंके मफु। तर न्ह्याम्हस्या न्ह्यागु हे थरा, जिं छकः नवायेबलय् जि मनूतय् नुगलय् दुहां वनाबी फु, जिं इमित दुनेंनिसें थना हये फु, इमि नुगलय् जिं विश्वासया हा कयाबी फु। जिं गनं नं नवाये, अन मनूतय्गु हाप्वः जाया वइ, कलेजय् दुने वा पिने। जि न्ह्याथाय् वंसां पुचः मनू मू। चिकुलापाखे ई छु साल जुल ल्वःमन, जिगु नेतृत्वय् यंकूगु विशाल जुलुसं अधिकारी वर्गया नुगलय् भ्वखा हे ब्वय्काबिल। जितः ज्वना यंकल, जेलय् वांछ्वयाबिल। अन नं ग्वाः ग्वाः पासापिन्सं नापलाः वः। तर बुलुं बुलुं इमिगु ल्याः न्हनावन। झी मनू धइपिं नं पुलां प्याखं थें बुलुं बुलुं ल्वःमनावनीगु जुयाच्वन। न्ह्याक्व हे बांलाःसां लिपा जूलिसे मनूतय्सं स्वये मयया यंकीगु थ्व सामाजिक नियमं छकः दकलय् न्हापालाक जिगु नुगलय् च्वाक्क सुल। तर थथे जुइगु स्वाभाविक धकाः मन तयाबिया। अय्नं जिं चाःथि मचाःथि जुइगु जिगु नुगः दुने छब्व असन्तोष सालक बुयावल। जि जेलय् दुने लाःम्ह लातं तुं, पिने छुं खबर मदु, पिने छुं जुइगु जिगु आश तनावन। मनय् अनेतनेगु खँ बाय्कया हल, उलिमछि मनूतय् नुगलय् हा काये फुगु जिगु भाषण गन वन? व सलंसः विद्यार्थीतय्गु सः गन तन, तिरिक हे छुं ताये मदय्क। जिं थवं थःयात हे पत्याः याये मफुत। नुगलय् लुयावःगु सलंसः प्रश्नं जि दनाच्वनागु जिगु थासं हे जितः ध्येध्ये चुइकाबिल। झन थन्याबलय् पिने छगू खबरं जिगु नुगलय् बाण त्वःतल। बाः स्वर्गवास जुल। अले जिगु प्यखें नं खिउँजलं त्वपुया हल। बाःया याकः काय् जि, जि धाःसा जेलय्। बाःयात मीतय्म्ह तकं सुं मदु, तःबाःपिन्सं स्वये नि थज्याःगु आपत बलय्। मखुसा मृत्यु संस्कार हे का, छु याये जिं? बाः मदुबलय् ला आः छेँय् मिस्तय् मिस्त जक जुल। काय् चिधि हे तिनि राजु, गृहस्थीया बिचारं दकलय् न्हापालाक जिगु नुगः काइँया मिनावल। जितः जेलया पःखाःत स्वसं हसंमसं धयावल। छन्हु मामं हे जितः नापलाः वल। मांया रूप खनेवं जि थारु न्हुल। ख्वाः म्हासुसे, कपालय् सिन्हः मरु, छ्यनय् सिन्चा मरु, ल्हातिइ चुरि मरु, म्ह छम्हं तुयु वसतं पुनातल। न्हापाया बाम जक जुयाच्वंम्ह मां जितः च्वनावल। बाःया हंस नाप मांया जीवन नं ब्वयावन। जिगु ख्वाः स्वयाच्वंम्ह मां हिकु लनाः ख्वयाहल। सकसिया जिगु ख्वालय् बाःया हि ब्वाँय् वनाच्वंगु खने जुइ। न्हाय् छक्वः जि बाःया थें दुरुस्त। जितः मछिं तायावल। मांयात हेय्केत स्वस्वं जिगु मिखां ख्वबि सुल्ल क्वजुल। गबय्त निम्हय्सियां तिरिक्क नवाये मफु। लिपतय् मामं मिखाय् ख्वबि हुँ धयाहल। याकनं पिहां व बाबु, स्व, छेँय् स्वइपिं सुं मरु आः। याकनं पिहां वय्क स्व, बाबुसाइपिन्त बिन्ति यानासां, न्ह्याथे यानासां। पाः च्वनाच्वंम्ह सिपाइँ नं नाप जिमित हे स्वयाच्वन। जितः सिपाइँ खनाः तं पिहां वल। अले थःगु मिखां क्वजुयाच्वंगु कमजोरी खनाः लिपा सिपाइँ नं नापलायेगु ई फुत धकाः हाः वसेंलि जिं मांयात हेय्काः लित छ्वयाबिया। उखुन्हु बहनीनिसें जितः ज्वर वल, चच्छि न्ह्यः गुत। उखें थुखें मू पुलाः वाथवाथ कनाच्वना। न्यतालय् ख्वबि सुल्ल जुयावल। छि, जि व हे मनू खः ला? कलेजय्, ख्यलय् उलि ततःधंगु खँ ल्हानाः भाषण बीम्ह, उलिमछि मनूतय्त ग्वाके फुम्ह थौं ह्याउँमचा थें ख्वयाच्वना। छखें ला न्हिले नं मास्ति वल। मचाबलय् खँ लुमना वयाच्वन। बाःनं चाःहुइके यंकीगु उगुं थुगुं। निन्हु स्वन्हु हे जि बाम मरुम्ह थें जुयावन। स्वकु दुहां वंगु न्यता थ्वयां बाःछिति लिपा जितः जेलं त्वःताहल। पिने थ्यंकाः जिके न्हापाया उल्लास फुक्क तनावन। ब्वनीगु नं भचा त्वःफी धुंकूगु, न्हिनय् छुं ज्या दुनेगु बिचारं नाइट कलेजय् ज्वाइन याना। ज्या छुं दुगु मखुनि, बाज्यापिन्सं कमाइ याना थकूगु बुँ छुं भचा वइगु मदुसा ल्हाः म्हुतु चूमलाये धुंकल जुइ। छन्हु जि छेँय् अथें च्वनाच्वनाबलय् त्वाःया छम्ह निम्ह पासापिन्सं नगरीय चुनावय् दनेत जितः क्वाःकाः वल। न्हापां ला जिं म्हां धयाबिया। त्वालय् छिथें जाःम्ह सक्रिय मनू ल्हाः प्वःचिनाच्वनाः मज्यू गोपाल दाइ। हेरा काजियात क्वःथलेत छि हे दनादीमाः, जिमिसं छितः माक्व ग्वाहालि बी। जिगु छगू मनं ज्यू धाल, मेगुलिं मज्यू धयाच्वन। बिचाः यानाः स्वये धकाः पासापिन्त आश्वासन बियाछ्वया। खतु गुगुं नं व्यवस्था मज्यू धकाः लिचिलाच्वनाः छु याये? व्यवस्थाया विरोध जक यानाच्वनी सिकं व्यवस्थाय् दुने दुहां वनाः छुं दय्केत स्वयेमाः। समूह नाप म्हितीगु जिगु पित्यालं जितः उसिं थनाहल। पुचःयात ग्वाके मजिल, पुचलं ग्वाकाबिल। खः नि, कलेजय् जि उलिमछि सनाः छु याये फत, चुनावय् जिं दनेगु निर्णय याना। तर जिगु निर्णय न्ह्यःने तःबा पःखाः जुइत सं वल। हाकुसे च्वनाः कुलिकुलि चिंगु ग्वाय् नितु निकाः धयादिल, छु बिचाः यानागु छं बाबु? त्वाःया अपाय् धर्म साहु हेरा काजि नाप ल्वानाः नं छ गुलिछं त्याइ ला? थन ला ब्वनाः सःस्यां जक मज्यू, ध्यबा नं माः। व छम्ह निम्ह मनूतय्सं धायेवं ज्यू ला? जिं स्वये ला, छ चुनावय् दने मज्यू, बांलाक बिचाः या। जिं बिचाः याना, ध्यबा दुम्ह तःबानं ध्यबायागु हे ला गुणगान याइ नि। ध्यबाया नातां व साहु नाप आपाः सत्ती जि नाप स्वया। वं छाय् मधाइ अथे? जिं जिगु निर्णय निर्णय यानाछ्वया। तमं तःबापिन्सं जिथाय् दुस्वः हे मवल, जि नं मवना। चुनाव ससः तिनावल, प्रचार ज्या धुमधामं जुयावन। नवाये मज्यूगु चुनाव, भोटं व कापतं भाय् लायेमाःगु। आखः मसःपिं दकलय् आपाः दुगु देशय् आखः ग्वलं जनतायात थुइके माःगु। मछिंगु व्यवस्थाय् दुहां वनेत स्वइबलय् जितः दकलय् थन्थाय् मछिं तायावल। अले भोटय् आखः कीत व कापतय् आखः ग्वः कंकेत जितः नोट कल्लें च्वाच्वां सुयाहल। प्वनाच्वंगु जिगु खल्तिं जितः वें गिजय् याःवल। छु यायेगु जिं? कायेगु भचा सहारा दुम्ह खः तःबा, तर तःबाया लुखा जिगु लागि प्वाति हे धुंकल। पासापिं, उलि जितः तिबः बी फुम्ह पासा हे सु दु? गुलिं जिथें ज्याःपिं, गुलिं दयाः नं मबीपिं, गुलिसित जितः धाये मास्ति मवः। काचाक्क जिगु मिखा मांया ल्हातिइ व राधाया न्हाय्पनय् वन। जिगु मिखा मुसुं न्हिला हल। बाः मरुसांनिसें छुं नं तिसा मतिसे च्वनाच्वंम्ह मांया लुचुरि व सिकःयात जिं धुकुतिं पित हया। राधाया कानपासा जिगु ल्हातिइ स्वाहाया वल। नयेगु व तीगु उमेर दुम्ह राधां छुं मधाः, तर विधवा मांया मिखाय् जिं ख्वबि लिं दना वःगु खना। ल्हातिइ च्वंगु लुचुरिइ जिं मांया ख्वबि चाःहुलाच्वंगु खना। लुचुरिइ चियातःम्ह सिंहछ्यं नं जितः नुन्त मुत वां खायाच्वन। मांया लुचुरि जिं लित बिया। राधाया क्वसः भारा हे जिं मांनं मसीक पित यंका। थुकथं कलाःया क्वसः मियाः मिस्तय्गु तिसा बरः तयाः जिं ध्यबा दुकया। तर थुलिं गन पत्ता हेरा काजि नाप? त्वालय् स्वस्वः धाये हेरा काजिं जितः ल्हानाच्वंगु खनाः साहुया मनूतय्सं जितः हिस्यात। प्रचार भचा मगात गोपाल दाइ, थुकिपाखे भचा प्वंके माल। अबलय् अन तःबाया काय् नं दु, व नं जितः हिस्यानाः वास्यां न्हिलाच्वन। कलेजबलय् ला जितः महीम्ह तःबाया काय्नं थन न्हिलसा छु आश्चर्य। अय्नं वया न्हिलाच्वंगु ख्वालं झ्वातां च्वनाः दनाः जितः हिमय् चाय्कः हे वयाच्वन। छि, थ्व ला ध्यबायागु व्यवस्था खनि, ध्यबायागु। जितः थःगु त्वाः, समाज व मनूत खनाः घच्चाया वल। जितः थःगु नां नं लित काये मास्ति वल। तर वइबलय् हास्यास्पदगु स्थिति सु दनि? तःबानं धाःगु नं छखें सत्य हे खः। थन सःस्यां जक मज्यू, ध्यबा माः, थ्व च्वमि त्वाःल्हानातःगु व्यवस्था। चुनाव जुल, सुथंनिसें जिगु नुगः भारभारमि। जितः अझ लुमं। जीवनय् उलि कौतूहलतां जाःगु संयमपूर्ण व मन थुतं मच्वंगु ई गुलुसं मवः थें च्वं। नुगःयात कःघाये मफु अज्याःगु उत्तेजना गुब्सं दना मवः जिके। थःगु हीनता व कमजोरी थःत हे हिस्यात, गुलि बमलाः मनू जि। भोट निन्हु सिधय्कल, जि बुत, साहु त्यात, ध्यबां बुदिंत त्याकल, जिगु गरिबीं जितः लाय्बुल। प्वंगु म्हिचाय् दुगः फुगु नं सुनावन। जीवनय् तःधंगु हार थ्व जिगु। जिं फुक्कं चाल, जि छम्ह फुस्कुलुम्ह मनू खनी। फुस्कुलु खँ ल्हानाः नवाइम्ह, जिं संसार म्हसिल। क्वथाय् दुने खापाखिपा ध्याम्म तिम्म तिनाच्वन च्वना जि। सुयातं नाप मल्हाना, त्याःपिं मनूतय् पुचः सः जिगु क्वथाया अंगः तछ्यानाः दुहां वयाच्वन। जितः गन बिस्युं वने, गन बिस्युं वने जुयावल। व सलं जितः कक्कु तिनाः स्यायेत लितु ल्यूल। जिं वाथा वाथा कन। मांया सिखः, रारया कानपास व क्वसः बसाजाः जिगु मिखाय् चाचाः हुल। गथे लिफाय् व फुक्कं हानं। गथे पर्के थ्व गुगु म्हिचा, जि सुयां न्ह्यःने धस्वाये मछाल। आसे आसे, ध्यबायाके बदला काये मानि। व्यवस्थाया विरोधीतय्सं जितः अवसरवादी धाल। व्यवस्थाय् जुयाच्वंपिन्सं अयोग्य। जिं वा कितिकिति न्ह्यया, फुक्कसित न्ह्यया छ्वये मास्ति वल जितः। पुलिसया कथिं जिगु छेनय् उलिमछि कबड्डी म्हिते धुंकल, तर पुचः मनूत नाप म्हिताः जितः थुबलय् थें गुबलेसं घाः बाः मजू। जिं सनाया लागि त्वःता बिया मिखा मदुगु समूहयात। पुचः नापं जिगु स्वापू मन्त, जि याकःचा जुल। ज्या छगू याकनं ज्वनीगु जिं बिचाः याना। मां, कलाः व मचायात लहीमाःम्ह जि, ल्हाः प्वःचिनाच्वना मलात आः। छगू चिधंगु व्यापार याये माल, ध्यबा मुंके मानि भचा, गथे यानाः मुंकेगु? च्या पसःया छगू ध्याकनय् न्ह्यःने च्वंगु च्या हे मतंसे जि थःगु हे खँय् तक्यनाच्वना। च्या भचा पूवनी। मदन त्वाक्क थ्यंकः वल। जिगु न्ह्यःनेसं वयाः फ्यतुत। खँय् खँय् वं जिके न्यन। पसः तयेत लाय् तयेत ध्यबा मदु। थौंकन्हय् गोपाल दाइ छु यानादिया? छु याइ, अथें हे तिनि। अले धाये ला मधाये ला थें यानाः मदनं धाये धाल। जिथाय् स्कुलय् इंग्लिश ब्वंकीम्ह मास्टर छम्ह मालाच्वंगु, छि फुर्सद दुसा झायादी ला? मदनं बिचाः मयाःकथं जिं छकलं स्वीकृति बिया। व ला भचा छखे हे नं झाल। खः नि, सरकारी जागिर नयाः तुति छाय् न्यवः का? पसः तये धाये, लाय् तयेत ध्यबा मदु। जिगु मन उकी फात हे पूगु नं ला मखु नि। बरु ध्यबा म्हंसां आखः हे ब्वंके ज्यू। शिक्षा हे माः झीगु देशयात, भचासां जीवन स्वतन्त्र जुइ। अले जि मास्टर जुइगु मतिं व स्कुलय् वना। अफिसय् हेडमास्टरया ख्वाः खनेवं जि थारु न्हुल। व हे मनू। व जिगु त्वाःम्ह मनू ला मखु, तर साहुयात त्याकेगु ज्याय् लिमलाः फमलाः सना जूपिं मध्ये छम्ह। जिगु ख्वालय् आश्चर्य भाव खंकल ला मस्यू, मुसुं निलाः हेडमास्टरं जितः स्वागत यात। जितः उकुस मुकुस दनावल, तर जि आश्वस्त जुया। लिपा धकाः खँ थुयावल। साहु नं स्कुलय् सञ्चालक समितिइ दुथ्याःम्ह जुयाच्वन। अले साहुतय्गु सञ्चालनय् जिगु छेँय् स्कुल, स्कुलं छेँयागु जीवन सुरु जुल। सागलय् कुतुं वंम्ह मनू थें थुकी हे जिगु जीवन झन झन तुनावन। स्वतन्त्र जुइत स्वस्वं पंजुलय् कुनाः वंम्ह मनू जि, जि मास्टर। निद्या। जि मास्टर जुल, जिगु संसार हे हिलावन, जिं स्वयेगु संसार हे मेगु जुल। न्हापाया जिगु आस्था व आदर्श फुक्क दुनावन। लिफः स्वःबलय् खनेदइगु जीवनया भग्नावशेष स्वस्वं जितः गुब्सं न्हिले मास्ति वइगु। मस्तय्सं थें तासय् मल दय्काः फय् वःबलय् फुक्कं दुनावन, यथार्थ ला मेगु हे तिनि का। अनास्था। आस्था हे तंगु जीवनय् जिगु अनास्था हे आस्था जुल। स्कुलया अफिसय् दुहां वयेवं हेडमास्टरया ख्वालं थारा न्हुकसांनिसें छाय् छाय् जितः बांलाःगु मिखां जीवनयात नं स्वये मयावल। मिखां खक्क घारकुट यानाः जक स्यंके मास्ति वयाच्वनीगु बांलाः व आदर्श धइगु हे मनूया कल्पना जक संसारय्। यथार्थ हे बांमलाः, सृष्टि हे संहार खः, संहारया सृष्टि जुइ, सृष्टिया संहार जुइ। जि ला यथार्थवादी, अनास्थावादी, जिगु यथार्थ हे अनास्था। सकसिया न्हापांनिसें असन्तोष जक मुनाच्वंगु दु जिके। जितः पमुइ मास्ति वइगु थः हे, पमुयाः मेपिन्के चिचाः दने मास्ति वइगु। म्हसीसांनिसें हेडमास्टर नाप जिगु मन बाःगुलिं ला मस्यू, व नाप हे जि आपाः थाकुथुकु ल्वापु जुयाच्वनीगु, ल्वापु, ल्वापु, ल्वापु। ल्वायेगुलिं हे जितः आनन्द तयाच्वनीगु। गुब्सं पे स्केलयात कयाः ल्वात, गुब्सं न्हूगु नियमयात कयाः, आः गुब्सं ला स्कुलया विधानयात हे म्वाये चुइका। गुलिसिनं ला जितः विरोधी दल धकाः नां हे तल। खतु जि दल मखु, छम्ह व्यक्ति जक, दल नाप म्हितेगु ला त्वःते धुन। मतिइ नं वइगु, जि थें न्याम्ह कचिंगःयात छाय् स्कुलय् तयातल धइ थें। तर इमिसं जितः लिमकाः, लि नं गथे लिकाइ, छुं द्वंकागु मदु, छुं स्यंकागु मदु, छुं नं स्यंके मफुम्ह अनास्थावादी हानं न्हिले मास्ति वइगु जितः। छन्हु स्कुलया अफिसय् हेडमास्टर व जि जक, मेपिं क्लास काः वनाच्वन। चिचिधंगु क्लासं मस्तय् आखः ब्वंगु पुचः सः पिहां वयाच्वन। टेबलय् न्हूगु रुटिन चकंकाः हेडमास्टर जि नाप खँ ल्हानाच्वन। 10 बजेयागु थ्व क्लास छगू नं छितः हे तयाबियाके मज्यू ला? 10 बजेयागु क्लास लाकाबी मते धकाः उखुन्हुनिसें धयातयागु। हेडमास्टर नं जि नाप निगू हे खोजय् याइम्ह, जिगु पालिंनिसें मि छ्वयावल। तर छु हाले थज्याःम्ह नाप, पशु नाप, वाक्व छिनाः ज्यू धयाबिया, जिं ज्यू धयागुलिं हेडमास्टर भचा जिल्ल जूगु जिं खं। थथे जक धयाच्वंसा यः जुइ थिमि। वया हानं लिमलाः फामलाः फाइल पुट्ट कुइकल, थःगु व्यस्तता क्यनाच्वन। ध्यबां न्यानातःम्ह च्यः बुद्धि। तर जि ले? जि जक गन थ्यानाच्वन ले? जिगु ला विवशता का, बाध्यता का। व नं ला अथे हे बाध्य जुल जुइ फु नि। मखु मखु, जि व थें ला खः हे मखु। जि ला थःम्हं हे ज्या यानाः नयाच्वन, थःगु हिचःति फुकाः, थःगु योग्यता क्यनाः। जि सुयागु दयाय् म्वानाच्वनागु मदु। सुयां न्ह्यःने झिपुकिं स्वानाः दनाच्वनागु मदु। व च्याम्पटी ख्वाः लूम्ह मनू थें। खँ ल्हाइगु गुलि नाइगु वया। ख्वालं ला गुलि भिं थें च्वं व। गोरखापत्र स्वयाच्वनाम्हय्सिया मिखा जक आखलय् मन मेमेथाय् ब्वां वनाच्वन। बिचारया खुसि न्ह्याकाच्वनाम्हय्सित हेडमास्टरं दथुइ तां छुइ हल। छि ला आः क्लास मदु थें हला? जिं गोरखापत्र स्वस्वं ताःसां मताःपः याना। व थाय् मस्वसे न्हिं न्हिं खनाच्वनागु मिखां वयात खंकाच्वना। वं फाइल दराजय् दुने तल, मेचं दन। उखुन्हु सञ्चालक समितिया मिटिङय् हेरकाजीं छकः छितः नापलाये धयादीगु। उत्सुकतां जितः वाथक्क थन। गोरखापत्रं मिखा लिकयाः जिं थस्वया। छाय् थें? थुकिया विषयय् लिपा खँ ल्हाये, खास ला छुं खँ मखु धयाः हेडमास्टर पिहां वन। जिगु मनय् धौबजि वल, छाय् जुइ, छु जुइ? वं जि नापलायेगु ला छुं कारण मदु थें च्वं। स्कुलया विषयय् छुं धायेत्यंगु ला? खइ मखु, स्कुलया विषयय् ला खइ मखु, छुं मेगु हे धायेत्यंगु जुइ। ल्हातय् च्वंगु गोरखापत्रयात जिं टेबुलय् तया। जितः खँ सीक साप हथाय् जुयावल। हेरकाजीया नां कायेवं थुलि उत्सुकता छाय्? छाय् वयात थुलि महत्व बियाच्वनेमाःगु? छि छि, जिके नं व हे च्यः बुद्धिं हाकाये धुंकल का। यक्व ज्याय् सःतले जितः छु मतलब थुकी न्ह्यपु नाय्काच्वनेत? टेबुलय् तयागु गोरखापत्रयात हानं साला कया। लुखां मदन स्वारक दुहां वल, जितः खनेवं व हाल, ओहो, छि याकः जुल थन? जिगु क्लास मदु, पेपर छकः स्वयाच्वनागु। नरेन्द्र ब्याहा सिल ला छिं? गबलय्? कन्हय् कि कंस काः वइ। छि नं झायेगु ला मदनजी? का, म्वः जुयाः दुथाय् छाय् मवनीगु? हा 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 यानाः व न्हिल। ब्याहा मयाःनिम्ह मदन वइ न्ह्याबलें न्हिल व। स्कुलय् मेपिं शिक्षकत नापं स्वयाः जि नाप आपाः मिलय् जू। यःत्यः नं जुइत्यंगु ब्याहा नरेन्द्रया जीवन दइगु अथे का। मनय् ईर्ष्यां त्वःपू वल। मिसा ला साप बांलाः धाःगु, तर जिं मखंनि। ब्याहाया खँ छेँय् च्वंम्ह रारा लुमनावल। अले तं ग्वाराक्क दासि वल। म्हिगः हे ल्याहां वःथें मिसा थः छेँय् थानाच्वन। धाल कि सलं वानाय् थें याइगु मिसाया जात। जितः धाःसा साप तं वइगु। अथे ला व जिथाय् च्वने नं गनं न्ह्याइ। राजुया अपाय्‌धिकः जुइ धुंकल। जिं वयात आःतक छकः माया यानाः स्वयागु मदुनि। जि थःगु जीवन खनाः नं हिमि चायावल। थुबलय् हेडमास्टर हानं दुहां वल। अहो, मदनजी थन ला? छिथाय् क्लासय् मस्तय्‌सं हल्ला यानाः तये हे मबिल। छि झायेमाल, आः थथें झायेमाल। मदन सुरुसुरुं वन। मदनयात नं सह मयाः हेडमास्टरं तमं जि नं जुरुक्क दनाः अफिसं पिहां वना। जिं थौं आखः ब्वंकं नं मवना। ट्युसन ब्वं वःपिन्त नं लित छ्वयाबिया। सुथंनिसें म्ह सुक मदयाच्वंगु, पारा पारा हालाच्वनीम्ह मांया म्हुतुप्वाः जक तिकित तलय् थाहां वना। कथुं खिनां खिनां जा प्वाथय् घ्वाना छ्वया। थःम्हं हे ज्या यायेमाल, दिक्क चाःम्ह मां नं थ्व नापं यानाः थौं न्हिच्छि हे स्वकः धाल। रारा सःतः वनी मखु ला? बँय् करुवा ततं मखु धयाः जि सुरुसुरु क्वहां वना। लिफ्टय् मां नं छुं धाःगु जक ताया, धाःगु छु खः त्वाः मदु। क्वथाय् दुने थ्यनेवं खापा ध्याम्म धिम्म तिनाः जि लासाय् ग्वारा तुला। सिलखं म्ह छम्हं त्वपुयाः न्ह्यः वय्‌केत सना, न्ह्यःयात ला सःतूलिसे बिस्युं बिस्युं जक वन। अले मनय् उगुं थुगुं खँतय्‌सं पल्टन म्हिता हल। स्कुलय् हेडमास्टर व हेरकाजी लुमनावल। जि ला छु धाइन थें धकाः च्वंगु का हेरकाजीं नापलाये धाःबलय्। मेगु छु धाइ, वया म्ह्याय् मय्‌जु छम्हय्‌सित आखः स्यनेमालाः सःतूगु जुयाच्वन। उलि जक ला? वयाथाय् छेँय् छ्वरु छ्वरु वयाः ब्वंका ब्यु हं। तमं जिं ला मिखां छुं हे मखन। वयाथाय् छेँय् ला लँय् द्वःछि ब्यूसां जिं ब्वंकः वने मखु। हेडमास्टरयात थें वं जितः न्याना काये धकाः स्वःगु का। जिं ला तप्यंक हे मलाः धयाबिया। अले हेरकाजी ख्वालय् असन्तोष व तंया रेखातय्‌सं प्याखं ल्ह्वःगु जिं बांलाक हे खना। जिं चाय्‌क हे वया ख्वाःया ला वने हिला वन। जितः ला न्हिला छ्वमया पिहां वइ थें म्ह क्वचाय् वःगु हे गय् च्वं। लिफ्टय् हेडमास्टरं हे जितः हेकेत स्वत। मखु, भचा स्वयादिसँ रे। न्हिं न्हिं मखु, हप्ताय् स्वकः प्यकः स्वयाबीत ला खः नि। नत्रसा मदनयात धायेगु ब्वंकीगु छिं हे बांलाः मदनं स्वयाः। जितः खँ न्यनेवं झन जक न्हिले मास्ति वल। ब्याहा मयाःनिम्ह मदन सकसिया साहुया म्ह्याय्‌यात त्वःताबी ग्याः जुइ वया ल्हातिइ। हेरकाजीया अभिमानं नवात। मखु, वय्‌कःया मलाःसा म्वाल का। हेडमास्टरं मछिं ताय्‌कल। मखु, मखु, वय्‌कलं लाका हे दी। जितः नं आपाः जितय् यानाच्वने मछिं तायावल। शिष्टाचारं नं पिने जुल अथे यायेत। थः छु खः क्यना हे बी धुन। सुथय् छगू ई जिथाय् ब्वंकेगु मिलय् यानाः स्वीकृति बिया। हेरकाजीया ख्वाः लुमंलुमं जितः अझ न्हिले मास्ति वः। छु इलय् जितः न्ह्यः वल, जिं बांलाक मचाः। कन्हय् खुन्हु सुथंनिसें मां हालाच्वंगुलिं रारायात सःतः वनेत जिं कोट फिना। न्हाचः जा नइबलय् मांनं हासा ख्वाः ज्यानाक्यंगु जिं बांलाक चाः। छखें न्हिले वः, छखें तं वः। बुरी जुइ धुंकल, माजुया याउँक च्वनीगु न्ह्याम्ह नं उमेर वंपिं मिसातय् इच्छा जुइ नि। जिगु तं रारापाखे फहिल। व धकाः वयेमाः। मिसा जुयाः छेँय् अवस्था ला वं धकाः सीकेमाः। नौलिं भौमचा ला वयात न्ह्याबलें न्ह्याबलें सःतः वनेत। छेँय् ला थ्यंके जिगु कसाः नइतिनि का वं छकः। लाकमय् फेत चिनाः खापा पिनाः तालं ग्वयाः ताःचुपाँय् खल्ति तया। स्वानय् पलाः तये जक त्यनाबलय् कुने स्वानय् सः वल। थ्व राधे वःगु खः धकाः जिं सिल। सःतः वनेत झर्को चायाच्वंगु मनय् लसता जायावल। तर वसः फी धुंकूगु म्ह जितः पिने छकः निं वने धकाः कुने साला यंकल। राधेयात ल्यूल्यू तयाः राधा स्वानय् थाहां वयाच्वन। म्हय् न्हूगु सारिं भुनातल, वइ ख्वाः लय्ताः। ल्हातय् क्वथाय् ताःचा बियाः जि सुरुसुरु क्वहां वनेत्यना। थपाय् हानं गन झायेगु? वं जिगु ख्वाः स्वयाः धाल। मेथाय् गन, मारिनीत सःतः वयेत्यनागु का। वं वासिवास्यां न्हिलाः धाल। म्हिगः वये धइगु मांपिन्सं हाला छ्वया मवः, जिं छु यायेगु लय्? थौं नं वनेमाः धकाः गय् च्वं, हाला हे लिहां वइगु। थौं नं लिहां मवःसा जिगु ल्हाः नइगु का छं। अकिं नं लिहां वइगु नि। थौं राधा धात्थें लय्ताः। याकनं झासँ ना। हस् सरकार धयाः जि सुरुसुरु क्वहां वया। न्हू सतक चाःहुलाः छम्ह हे पासापिं नापलाः हिमि हे चायावल। अखबार छपाः न्यानाः जि भूगोल पार्कय् दुहां वना। पार्कय् तःजाःगु फलय् फ्यतुनाः राजेन्द्रया चुरोस च्वनाच्वन। नवःम्ह मनू, खँ ल्हाःसा च्वःप्वः मदय्क प्यान्नुक हालाच्वनीम्ह। जि वइगु मिखा छलय् यानाः तिजक पिहां वया। वं जितः मखं, मेथाय् गन वने, मंमरु मंमरु छेँपाखे हे जिगु पलाः न्ह्यात। जि स्वानय् थाहां वनेबलय् मांया हाःसः न्हाय्पनय् दुहां वन। थपाय् गन वंगु जुइ, हिसि मरुम्ह मचा। म्हिगः थें दुहां वइगु लिबाय् ला छु थें, न्ह्यः वःसा द्यनाच्वँ राधा। जि तलय् थ्यन, मां जिगु क्वाथां स्वार्क पिहां वल। नां जक कयाच्वने थ्यंकः वल का। गन वनाच्वनागु थपाय् ति? पिने छकः वना वइगु धयाः जि क्वथाय् दुहां वना, मां तलय् थाहां वन। झ्याःजि तिना तये धुंकल, ध्याखनय् लाक्क चाःतुलाः राजु द्यनाच्वन। व नं थौं थन हे द्यनीगु ला? जिं धया। अँ, मांनाप भचा खँ ल्हानाच्वंतले थन हे न्ह्यः वय्कल का। थौं छन्हु म्वाःल, थन हे थ्यने धया। अले जिं छुं नमनाः हानं राधां हे खँ छुत। म्हिगः दाइ थ्यंकः झाःगु, ए, झाल ला धकाः छुं रुचि मक्यंसे जि रेडियोपाखे वना। थ्व सारी छत्वाः दाइनं हयाब्यूगु का। न्हाचः सिनावःगु लथ्याये धुंकूगु सारीत वं हानं न्ह्यःने साल। दाइ ला स्वये जुयाच्वन का, वं खँ साला यंकल। लिसलय् जिं रेडियो तसः यानाः हाय्काबिया। भचा चिसः यानादिसँ ला मचा दनि। जिगु स्वभाव बांलाक म्हस्यूम्ह राधां हानं खँ ताहाकः याना मच्वन। जितः सन्तोष जुल। जिं रेडियो चिसः याना। वं ताहाकःक झसुकाः तल। सुथसिया फय् खंक सनाच्वन। तिनिख्यः छचाः चाःहुलि सिधःबलय् भचा लिबाये धुंकल। छेँय् सबना आखः ब्वं वयाच्वने धुंकल जुइ। 3:45 दत। हेरकाजी म्ह्याय् जिथाय् आखः ब्वं वयेगु याः वः। मुस्काःचा ख्वाः, म्हग्वः स्वःसा यौवनं त्वपुइ धुंकल दकभनं। अय्नं मचा सु जुया वइगु छकः निकः। साप न्हिलेमाः, घरि घरि ख्वाः ह्याउँसे दइगु, नकतिनि ल्यासेत फुक्कं अथे हे। यौवन नाप ध्यबा व वर्गया अप्वः स्वापू मखं जिं। खः, यौवनयात समाः याकेत ध्यबा माः, तर थुकियात ह्वय्केत लः, फय्, छपय् व छजु हे यछ्यासेत। इलं स्वां ह्वया वइगु जीवनय्। जिथाय् आखः ब्वं वयाच्वंपिं निम्ह मिजंत खनाः जितः न्हिले मास्ति वः। सबिना नं इमिगु पुचलय् दुथ्यासांनिसें इमि मनया परिवर्तन जिं खं। रूप दुम्ह सबिना नाप खँ ल्हायेत इमि बाजिं बाजिं निम्हय्सियां थःथाय् साले मास्ति वः जुइ। जि छम्ह दयाः जक मछिं, जि इमि दथुइ पःखाः, छफ्वः स्वां, निम्ह भम्बःत। जितः मनमनं न्हिले मास्ति वइगु आखः ब्वनेथाय् प्रणय क्रीडा। सबिनाया मनय् जक थुकिं किसि दुम्बः जाये मवःगु जुइ ला? सबिना नं लय्ताः जिं स्यू, तर गुम्ह खनाः व धात्थें लय्ताःगु खः धाये थाकु। अथे हे खः, न्ह्याम्ह ल्यासे ल्याय्म्हबलय् अनेक सपना, अनेक कल्पना। बिचरा मिजंत कन्हय्निसें जिथाय् आखः ब्वं वये म्वाःल। सबिना हे याकःचा जुइ कन्हय्निसें। सकसिया नुगः कय्कुनिगु जुइ इमि, हास्यास्पद। घण्टाघरया ख्वालं जिगु तुतित लाय्बुल, जि भातभातं पलाः छिना। खँया घःचालं जितः हिपाके हल, चुम्बकं साला हःथें छेँय् दुहां वनेगु गल्ली धायेधुन हे थ्यंके हल। राजुयात ल्हाः ज्वनाः राधा पिहां वनेत ठिक्क जुया वयाच्वन। जितः खनेवं धाल, आः खः ला छितः आखः ब्वं वइपिं वयाच्वंगु, गबय् जालक पियाच्वंगु। वइगु खँ वास्ता मयासें जिं न्यना, छ गन वनेत्यनागु ले? मचाया प्वाः स्यकाः च्वं हे मच्वं, मांनं अस्पतालय् छकः क्यना वःसां ज्यू धाःगुलिं वनेत्यनागु। जिगु कमिज व मोजा हुयाबी धुन ला? थौं बहनी जि जन्त वनेमाः। अस्पतालं लिहां वयाः जक हुयाबी का। जिगु पालिंनिसें मि छ्वयावल। का, अस्पताल अस्पताल वनेम्वाःनि। जिगु वसः निं स्यू, अले हुँ। मचाया प्वाः स्यकाः च्वं हे मच्वं का। लिहां वयाः जक हुयाब्यूसा मज्यू ला? हन्च झायावल खः नि। गल्लिइ च्वनाः ताःहाकः खँ ल्हानाच्वने मते राधा, जितः न्यने मयः। सुम्क लिहां वनेसा हुँ, मखुसा भकंक्वारा थायेगु जुइ। उखुन्हु तिनि नवःगु मोजा न्ह्यानाः वनेमाल। राधा मूर्तिवत् दन। वइ कपाः क्वसं दुने थ्यंक क्वसिनाच्वंगु फसिपु थें जाःगु मिखाय् ख्वबि सर्र जायावल। पर्सि क्वातुक ज्वनाः मांया म्हय् प्यपुनाच्वंम्ह राजुं जितः तुलं स्वयाच्वन। मांम्हय्सिगु ख्वाः स्वयाः वं धाल, मां, जि प्वाथय् स्याः। आपाः हालाच्वन ला? न्यताः बोकुलाइ। मांयात ल्वःमकाये, अले क्षमा ज्वनाः क्यँ। राजु प्याँक ख्वल। जि झन जक तं वल, जि सुरुसुरु वया। जिगु ल्यूल्यू राधा व राजु वल। जिगु तुतिया नेवाः खः इपिं बन्धन। जितः अले हिमि चाया वइगु जीवन खनाः। थाहां वनाः जिं लाकां त्वःताः क्वथाय् दुने न्ह्यःने कापि व सफू तयाः सबिना व मेपिं निम्ह फ्यतुनाच्वन। ख्वालय् जिं जबरजस्ती परिवर्तन हयाः न्हिला बिया। नरेन्द्रया ब्याहा भ्वजय् मदन व जि वना। ज्ञानेश्वरया वइ न्हूदंगु छेँय् हे पार्टी ब्यूगु। वइ थ्व न्हूगु छेँ जि मवनानि। निता जाःगु छेँ स्वयेबलय् चत्त च्वं। ब्याहायात अकिसं छाय्‌पियातःगु नकतिनिया ल्यासे थें हिसि दु। दुने क्वथाय् खंबलय् ला जि नुगः हे क्वातक्वातं वयावल। नुगः ममिउगु नं गन। कलेजय् थः ज्वलिंज्वः पासा, नापं ब्वनापिं, नापं तिंख्यः चाःहुलिपिं, फुटबल म्हितत स्वः वनीपिं, मिसा छम्हय्‌सिया न्ह्यःने खँ ल्हाये माल कि न्हासं सःति पिकाइम्ह नरेन्द्र। प्यम्ह मनूया न्ह्यःने ल्हाःतुति थर्र खाकीम्ह। कलेज वःसा वसः छजु हे बांलाक पुना वइ मखु वं। थुलि जुइ थें च्वं ला व उबलय्? जिं वइत लात धायेगु। जि जुलं कलेजय् नेता, सलंसः मनूतय् न्ह्यःने नवाइम्ह, भाषण बीम्ह। जितः जेलय् यंकूबलय् वं नं नापलाः वः। तर व अन्याःगुलिइ सन् ग्याः, मनमनं जक जिं धायेगु, छु ज्या यानाः नइ थज्याःपिन्सं? तर थौं व छम्ह निर्देशक, जि मास्टर, जि थौं वइ न्ह्यःने धस्वाये हे मछाः थें च्वं। पुलांगु खँत फुक्क बाखं थें च्वं, जीवन थुकथं हिली धकाः जिं म्हगसय् नं मखं। धात्थें जीवनया थाःगाः काये थाकु। थथे बिचाः यायां झ्यालं पिने च्वंगु बांलासे च्वंगु क्यबचा स्वयाः नुगः हीकाच्वनाम्हय्‌सित नरेन्द्रं थारा न्हुइकः वल। गोपाल, वइगु ताउ जल ला? तले भचा अलमल जुयाच्वंगुलिं काचाक्क स्वः वये मफुत। माफ या। लिफः स्वयाः झ्वातां दनाः मुसुमुसु न्हिलाच्वंम्ह नरेन्द्र खनाः जि अकमकय् जुल। वइगु भचा जाल, छंगु क्यब स्वयाच्वनागु का। छेँ ला छंगु साप हे बांलाः। छु बांलाः, अथे हे खः। छेनय् चासुं वयाः धाल, निर्देशक जुयाः नं निर्देशक पहः वय्‌के म्वाःम्ह नरेन्द्र। शहरय् छेँ छु याना ले? अन किजापिं च्वनाच्वंगु दु, बालं नं तयातइगु दु। क्वथा छकतिं जायाच्वने धुंकल। मदन नं मेपिं नाप खँ ल्हायेगुलिइ तनाच्वन। राधायात छाय् ब्वना महयागु? छेँय् मां याकःचा स्वइपिं मरु। जिं ह्यय्‌काः लिसः बिया, वास्तवय् जितः राधा ज्वनाः पिहां जुइ मं मरु। मदनया ततःसःगु न्ह्यूसलं जिमिगु ध्यान उखे आकृष्ट जुल। नरेन्द्रं जितः मेपिं पासापिन्त म्हसीका बिल। छम्हय्‌सिनं दथुइ हे धाल, गोपाल दाइयात थन सुनां म्हमसी? गोपाल दाइयात परिचय बीगु ला वय्‌कःया अपमान यायेगु खः। सरस्वती सदनय् अबलय् वय्‌कलं नवानादीगु सुनां ल्वःमंकी? अले वयां ल्यू, लियां ल्यू नं जितः स्वाने गय्‌काः यंकल। इमिसं गय्‌कूलिसे जि झन झन कुतुं वः थें च्वनावल। छम्हय्‌सिनं जिके न्यन, थौंकन्हय् गोपाल दाइ गन? जिगु लिसः मदनं बियाबिल, जि पलिं कुतुं वः थें जुल। खँ हानं मेमेखि लावन। चुरोटया कुँया लिसें गःफय् गःफं क्वथा दंक जायाच्वन। 1 सेकेन्ड जक, तले ला त्यल जुइ धयाः नरेन्द्र पिहां वनेत्यन। छम्हय्‌सिनं धाल, 1 सेकेन्डसां 1 घण्टासां छि छाय् झायेगु? पासापिं नाप खँ ल्हाःगु भचा मजाःनि, आः हे तले प्यपु वने हथाय् चायादी यंकल। कन्हय् कंस छु जक यानादीगु जुइ? नरेन्द्र छम्ह त्वःताः फुक्कं हर्र न्हिल। नरेन्द्रया वन ला मवन ला हे जुल। उखुन्हु भ्वजय् जितः दकलय् स्वता वस्तु यःताल। पलाः, अय्‌लाः व नरेन्द्रया कलाः। नरेन्द्रं म्हसीका बी हःगु वइ कलाः, क्वथाय् स्तब्ध वातावरण व मनूतय् मिखा स्वयाः जिं अनुमान याना, जितः थें मेपिन्त नं जुल जुइ। दुरुं बुलातःगु ख्वाः, न्यता च्वकाय् ह्याउँ निभाः, तथ्वाःगु सपः, ह्याउँ अबिरया सिन्चः, मुसुमुसु न्हिलाः नं मछालाच्वंम्ह मिसा, न्हू भम्चा। कलाकारं ल्वहंतय् कियातःगु म्ह, तर व ल्वहं हे थ्व छम्ह मिसाया लासिं जायाच्वंगु म्ह। सुहागया ह्याउँ वसतं भुनातःगु म्हय् गजू छुनातःगु नुगः पाः, न्ह्यःने च्वंगु नयेगु त्वःताः जिगु मिखा वइ म्हय् म्हिताच्वन। भम्चा लुखां पिहां वने धुंकाः नं जिगु मिखां सुन्निगु लुखाय् वइत हानं लित हयेत सनाच्वन। छेँय् च्वंम्ह राधा लुमनावल। गन थ्व गन राधा, स्वां व घाँय्, बसन्त व शिशिर, सर्गः व पाताः। लना स्वयेगु हे गथे? जिगु नुगः चुइ नाय्‌चुपिं फायाब्यू थें जुल। जिगु दुने च्वंगु जि फात फात फुल, मेपिन्त स्वयाः मेपिं ला हानं नयेगुलिइ तने धुंकल। छि, कर्पिनि कलाःया म्हय् नं अथे मिखा वंकेगु ला? व नं मेपिं मखु, थः हे पासा। नुगलय् खँ गुबः थाःबलय् कथुइ मल्ताचू ह्वलाबीगु अय्‌लाः क्वहां वंगु हे मचाः। लः त्वने थें घुटुं घुटुं त्वना यंकाः अन जि दयाः नं अन मदय्‌क गन गन तंक। पार्टीया मनूत व टेबलया प्लेट, बाउल्स, नुगः उलाः लुतय् यय्‌काच्वंपिं घासाखिसा फुक्कं जिगु मिखाय् फन फन चाःहुल। मदनं ल्हाः ज्वनाः जितः लँय् न्यासिक हल। उलिमछि नं त्वनीगु ला गोपाल? छं त्वंगु खनाः जितः ला अन हे छुं जुइ ला धकाः ग्यानावल का। अपाय्‌सकं मू सःगु, जिं ला त्वने हे मफु। इन्द्रियत फुक्क त्यानागु म्ह ज्वनाः न्यासि वयाच्वंम्हय्‌सिया ब्वया वयाच्वन थें च्वनावल। याउँसे व आनन्द। ल्वहं न्याये ला गोपाल? छकः पसः चलाच्वंथाय् दनाः मदनं धाल। म्वाः, तापाक गनं छेँय् स्टेरियो हाय्‌कातःगु जुइ, प्रेम दोर्जेया परिचित सः फसय् लँय् दना वयाच्वन। बाला बाला चिंगु मिखा, ओहो, व मिखा ला मू सःगु अय्‌लाः। जितः न्हिले मास्ति वल। जिगु अवस्था नाप वातावरणया सामञ्जस्य खनाः। मदनं जितः छेँय् दुहां वनीगु गल्ली तक त्वःता थकल। नवःगु चुकः, बेबी क्वःगु छेँ, जिगु यथार्थ ला थ्व का। न्हाचःया पार्टी, छेँ, न्हू भम्चा, फुक्कं जिगु म्हगस थें च्वनावल। जिं खापा घार घार याना, राधा, राधा धकाः सःता। हानं खापा घार घार याना, हानं हानं सःता। छुं नं लिसः मवःलिसे नुगलय् धौचा जुयाः लुयावःगु तं इपां थिपां मखंक बाः वयाबिल। हानं सःता। वल वल धइगु सः बल्ल क्वँय् प्वाः वतं पिजुल। खापा चाय्‌कल। राधाया ख्वाः खनेवं जिगु ईर्ष्यां अय्‌लाः व तं फुक्कं छप्पँ जुयाः वइ न्यतालय् चराक्क चराक्क छ्वमवल। ल्हातिइ च्वंगु तुकिमत बँय् कुतुं वन। छिमि अबु पिहां वनाच्वंम्ह दुहां वइतिनि धइगु मस्यू ला? अपाय्‌त घारघार यानाः च्वछिं ला चाय्‌कः वयेमाः। जि चःबि वनाच्वना, खापखं वये भचा लिपा धात, जिं छु याये? मत गन कुन्हु वन थें। खिउँथाय् मत मालेत क्वछुगु थें जिं वइत भ्वाक्क प्यंका छ्वया। अय्‌या धयाः व छगुरा चिं वन। पलाः थातं मलाये धुंकूम्ह जि, जि नं अंगलय् धेंक न्याः वन। जिगु तं ला झन जक छ्वमुयाः पिहां वल। चःबि खइ छ रन्डी, छं जितः ह्याउँमछि थें ह्यय्‌केगु ला? छ ला तले थसः पायाच्वंम्ह रन्डी का, ह्यय्‌केगु ला छं जितः? बेस्या रन्डी, ज्यान काये जिं छंगु। जिं वइत हानं भ्वाभ्वा प्यंका। जि सत्य चःबि प्राण, जितः क्षमा या, आया, आया। जिं वइत मदिक्क दायाः यंकाः खौ छ्याना, मुर्किं चिनाः दायाः लाकामं च्वाना। खिउँथाय् जूगुलिं गुबलय् व छलय् जुल, गुबलें लात। अले ला जिगु तंयात छु मानि, सँ ज्वनाः साला कया। व चिल्लाय् चिल्लाय् दनाः हाल। मां काचाकाचां मत ज्वनाः क्वहां वल। जिमिगु रूप खनेवं मांया सः नं तज्यानाबिल। का रे, का रे, मखुति जुल। हरे चण्डाल, भ्वय्‌कःम्ह मां नं उलि हे जक धाये फत। बँय् छगुरा चिनाच्वंम्ह रारीया न्हासां हि भःभः वयाच्वन। वं ख्वाः प्यप्यय् फुंकल। ख्वयेत सुथं ख्वये मफु, दनेत सुथं दने मफु, म्हुः चिनातइगु जिगु ल्हाः ब्यना वन। मतया जलय् जिं सत्ययात खनेवं थारा न्हुल। खिउँथाय् राक्षस जुयाम्ह जि मतया जलय् कय्‌कय् कुन। मांया आतय् जूगु ख्वाः, राधया हिं बुलातःगु ख्वाः जिगु म्ह पीसे च्वनावल। जिमिगु हाःसालं छेँय् देरः कयाः च्वनाच्वंपिं कान्छी व वइ भाःत नं कुने साला हल। राजु नं दनावल। थः मांया रूप खनेवं व ग्यानाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। मां छम्हस्यां जितः ब्वः बियाच्वन। जिगु छ्यं क्वछुगु क्वछुथं। जिगुसा व वातावरणयात घारकुर यानाः स्यंका छ्वये मास्ति वल। कान्छी भाःतं जितः ल्हाः ज्वनाः थथे यंकल, अथे नं यानादीगु ला काजि? छु यानादीगु व द्यः थें ज्याःम्ह कलाःयात? जिं छुं नं लिसः मबिया। जिगु अय्‌लाः जितः हे नवः तयावल। क्वथाय् दुने थ्यंकाः लाकां त्वःताः हुंक थ्यंक वांछ्वया। लासाय् जि भ्यारक्क घ्वातू वन, मिखा क्वातुक तिसिना। जिगु खातां जितः हुतां नकाः यंकाच्वं थें च्वनावल। जिगु हि नुगलय् अय्‌लाः ब्वां वनाः तुं च्वन तिनि। कुनेया गुनगुन सः अझ जिगु न्हाय्‌पनय् दुहां हे वयाच्वन। बुलुं बुलुं जितः न्ह्यलं अर्धचेतनाया धरातलय् साला यंकल। छुं नं सः ताये मदयावन। साइकल व मोटरया सलं जि न्ह्यलं चाल। झ्यालं निभाः दुहां वये थें मवये थें यानाच्वन। पिनेया कालकुल सलं लिबाये धुंकल धकाः जितः सुचं बियाच्वन। जिं काचाकाचां घडी स्वया, 7:45 जुयाच्वन। फांगा छखे वांछ्वयाः जि वाथय् तिं दना। म्हुतु फुक्कं स्वाका स्वाकां गनाच्वन। छ्यं पमुइ थें स्यानावल। निपा ल्हातं क्वातुक छ्यं ज्वनाः स्याःगु भचा लन। झ्यालय् भुनातःगु पर्दा सुसं म्हिगःया खँ हानं लिहां वल। जितः छु ताल जुइ म्हिगः जःलाखःलां। अपाय्‌सकं यःयःथें हालागु इमिसं गनं मताइ। कुने देरः कयाच्वंपिन्सं हे छु छु जक धाल जुइ। इपिं आखः ब्वनातःपिं मखु, जि थें सःस्यू धाय्‌काच्वंपिं मखु। तिरिक्क छसः कलाः भाःत हाःगु ताये मदु। थन च्वंवंगु उलिमछि दये धुंकल। कान्छी भाःत ड्राइभरसां भलादमि। जि आखः स्यनीम्ह मास्टर जाना हा। जितः मछाःसे च्वनावल। गथे क्यना जुइगु थ्व खः? लःतुने प्याः चायाः जि गःपः स्वस्वः थित, तले धाःसा वने मछाः। राधा व मांया न्ह्यःने ख्वाः ब्वयेत नं तुति कय्‌कय् कुन। स्वानय् सः ताये दत, जितः गन बिस्युं वने, गन बिस्युं वने जुल। खाता तःलय् सु लिला, झ्यालं तिनि हिला। थ्व राधा वःगु खः। जिगु अपराध नुगः भार भार मिन। जि हिस्स जुइक सबिना दुहां वल। ल्हातिइ सफू व कापि, म्हय् फ्रकं भुनातःम्ह सबिनां मुसुं निला सुत। जि लिबा धकाः हथाय् चाचां वया गोपाल दाइ नकतिनि जक दनादीगु थें च्वं। अँ, म्हिगः द्यनागु भचा लिबा त, वा, फ्यतु। व सफू कापि बँय् तयाः फ्यतुत, वइ जँय् जिगु मिखा दित, म्हय् कात्तु कानाच्वंगु वसः चिचाय् दनी थें च्वं। जिं काचाक्क मेथाय् मिखा हीकाः धया, उखुन्हु थुइकागु कविता ला थुल मखु ला? थुल। झ्यालय् पर्दा चकंका तइगुलिं क्वथा बुलुसे च्वं, जितः सुख मदयावल। म्हुतुइ वःगु वाकायात दथुइ हे न्वना छ्वयाः जिं धया, सबिना, झ्यालय् पर्दा छकः चाय्‌का बि रे। व वाथक दना वन, वइ ल्यूनेया फ्रक चुथ्यंक न्ह्यानाच्वंगु वं छति हे मचाः। भय्‌बिनाच्वंगु यौवनं जिगु ल्याय्म्हसूयात हिस्यावल। जिगु थकंगु मिखा थकनं हे फुति याये फुगु मखु, तनक जायाच्वंगु खम्पा, फ्वं गायाच्वंगु पिनय् तुयुगु कतुं पाल ग्वयातल। जिगु मिखाय् तालं दयाबिल, जि हीमि झाल। ईश्वरीय सौन्दर्य व सृष्टियात संहार याये मास्ति वल जितः। अग्रिमय् न्हकुसं चःति कनावल। जिं मिखा मेथाय् हीकेत सनाबलय् राधा दुहां वयाः थारक न्हुइकः वल। वं सबिना खन, अले जि थारा न्हू वन। वइ ख्वालय् परिवर्तन नं मलू, प्रतिक्रिया नं मजू। न्ह्याबलें उलिम्ह राधायात थ्व छुं मखु, वइ मिखा मना वयाच्वन। म्हिगः बहनी घटना छकः हानं जितः कय्‌पू वल। जितः स्याः चाल। छितः ख्वाः सिलेत लः थन हे हये ला? जिगु स्वीकृति कयाः राधा पिहां वन। छखे लाक झ्वातां दनाच्वंम्ह सबिना फ्यतुइ मलावं जिं धया, थौं जि म्ह भचा सुख मदयाच्वन सबिना, थौं ब्वंके मखु, कन्हय् जक वा। सबिना जिल्ल जुल, वं वने ला मवने ला यात। अले तिजक क्वछुनाः सफू कापि कयाः व वनेत उसिं सन। लुखायाथाय् हानं दित, ध्यबाया जलपं तुयाच्वंगु लावन। छातिथाय् लं आपाः चालाच्वन। निगः ततःग्वःगु ल्वहंगुचां जितः पालंपाः गौ धाल। जिगु नुगः व म्ह पीसे पीसे च्वन। जि ला छुं याये मज्यू मछिं ध्वाइ, स्वया जक च्वनेमाःम्ह। आः छु स्वयाच्वनागु? मछिं मछिं ताय्‌काः लिसः बिल। गोपाल दाइयात ध्यबा बीमाःगु, कन्हय्‌सां कंसां ज्वना वये। गज्याःम्ह मिसा ले आः थ्व। उकिं खँ मखः, कन्हय् ब्वं वा जक धयागु का, जितः थौं म्ह झ्यातुयाच्वन। वं ख्वाः ह्याउँकल, लुखां पिहां वन। जिगु म्ह छम्हं क्वाना वल, छकलं तं वइम्हसिं न्ह्यपुइ खापा घारघार याः वल। ध्यबा दुपिं ध्यबा हे फुइ। वइ स्वयाः पर्सि व लं न्याये थें धकाः च्वन जुइ, जिगु मू वन। जिं स्यने हे मखु धकाः धाःसा छुकिया कर, वइ ब्वां छु याये फइ? हर याःसा जितः स्कुलं पितिनेगु ग्वसाः ग्वइ का। व नं जिगु छुं द्वं मदय्क वं गथे पितिनी जितः? स्वये का, साहु इमिया हे आखः ब्वने सिकं म्ह ब्वयेगुलिइ आपाः कुतः। जिथाय् वयेत नं न्हिं न्हिं थें वसः हिला वयेमाः। सुइत क्यनेत? तर जिगु मनया अभिमानं थथे धयाच्वंसां जिगु ल्याय्म्हगु इच्छां जितः झन त्यलाः यंकाच्वन। म्हिगः पार्टी ब्वये हःम्ह नरेन्द्र कलाः स्वयाः छुकिसं कम मजू व। ख्वाः व म्हया ढलान स्वःसा अझ सबिना नचःम्ह ल्यासे तिनि व 18 दँ 19 दँ अप्वः छु दइ? नरेन्द्र कलाः पाकय् जुइ धुंकूम्ह सबिना नकतिनि पाकय् जुयावःम्ह रस जायावःम्ह जिगु मिखाय् नरेन्द्र कलाः बुल्यावल। जिं ह्यय्कूसा ह्यय्के फु सबिनायात, थौंसा थौं, कन्हय्सा कन्हय्। खः, जिके ध्यबा मदु, तर यौवन दु, खँ ल्हायेगु कला दु, थःगु हे व्यक्तित्व दु। धं नं मन त्याकी मखु, मं नं मन त्याकी। थुकी हे मिसा मिजंयात ग्वाकाः यौवनया अगिमथलय् क्वफाइ। थन धनी गरिबया खँ जुइ मखु, ल्याय्म्ह बुरा जुयाः छुं पाइ मखु। जिं अंगलय् च्वंम्ह बुद्धया तस्बिरय् मिखा यग्गना। तर जिगु दुनेया मिखां न्हाचः 15 सालत दनावंम्ह सबिना लुइकाच्वन। वइ वसः छखे लानाच्वंगु म्ह जितः लागि चाय्कः वल, म्ह जिगजिग क्वाना वल, ज्वर वः थें जुल। खः, सन्त्रासी ख्वला प्वलीगु ज्वर वल जितः। छितः ज्वर वः थें च्वं। तांस दनाः जिगु न्ह्यःने झ्वातां दंम्ह रारां जिगु बिचार चफुनाबिल। मखु, भतिचा म्ह सुकुमरियाच्वन। रारां जितः भतिचा वातां सुत, जि नाप आपाः खँ ल्हाये नं ग्याः वः। बँय् ताप दिकाः व सुरसुर पिहां वन। राधा व राजु जिगु ल्हाः तुति स्वत्तक चिनातःगु न्यवः। गन पपू छुनाः ब्वां वनाच्वंगु जिगु बिचारं कलाः व काय् दये धुंकूम्हय्स्यां नं म्वाः मदुगु भावना। नां तनी जीवन फुइक थथे जुलसा। तर जि नां छु दुम्ह? फुस्लो न्यता चिधंम्ह मास्तर। अय्सां जि ब्याहा याये धुंम्ह, थः हे परिवार दये धुंकूम्ह, छु कल्पना यानागु थ्व? छि, व नं सबिता प्रति, थःम्हं हे स्यनातःम्ह मचा प्रति थः शिष्य, थः मचा ला खः नि। जि ला मिखा च्वंम्ह यय्चाः खिचा जुल, गज्याःम्ह मास्तर जि। जितः थःगु कल्पनां थःत मछाय्कल, थः मनया पहः खनाः जि थारा न्हुल। नुगः भारा भारामि नं ग्यासे वल। सबिना माया खः, भ्रम खः, जाल खः। जितः तक्यंकेत वःम्ह, जिगु तपस्या भंग यायेत वःम्ह सबिना, इन्द्रं छ्वयाहःम्ह अप्सरा। जितः च्वनावल गनं गनं लुयावःगु माकःचिया जाल जिगु व्यक्तिगत जीवनय् थ्यंक न्यना वः थें। वं जिगु गृहस्थी जीवनय् थ्यंक हाकया वयाच्वन। जिगु मस्तिष्क व म्हय् जालिं भुना वनाच्वन। जितः न्हिले मास्ति वल। सबिना इन्द्रं छ्वयाहःम्ह अप्सरा, वं जितः त्याकी मखु, जिं वयात बुके। जिं मायायात त्याके, जिगु इच्छायात त्याके, जिगु आदर्शं जितः हःपाः बिल। छिगु थज्याःगु पहः रारादिनं स्यूसा छु धाइ गोपाल दाइ? जिं ज्वनातयागु ल्हाः सात्तु सालाः सबिनां धाल। म्हुतुं अथे धयाः थःगु ल्हाः जिगु स्पर्शं स्वायेकेत स्वयाच्वंम्ह सबिनाया मिखां मेगु हे भाय् ल्हानाच्वंगु दु, जिं स्यू। तर जिं वया ल्हाः त्वःताः धया, मेगु छु धाइ? थः यःम्ह नाप च्वनाच्वन धाइ का। यःम्ह नाप च्वनेगु ला मनू मात्रया अधिकार, थः यःम्ह नाप ह्वनेगु ला जीवनया सार। ब्याहा मयाःनिपिं जक थः यःम्ह नाप ह्वने दइ धइगु छु खँ? रारा, जिं ब्याहा याना मखु, जितः ब्याहा यानाब्यूम्ह, छ जितः यः, छं नं जि यः, जिं स्यू, थुकी छु स्यन? ब्वहलं चुलिया वंगु रेशमया पर्सि च्वः पाछायाः हानं वं धाल, गय् जक हिसि मदुम्ह गोपाल दाइ। व खिर्र न्हिल। न्ह्यःने टेबलय् तयातःगु च्यां हाफालां थाहां वयाच्वन। इमि बैठकया क्वथाय् जिपिं नाप फ्यतुनाच्वनागु छगू सोफा। थौं इमिथाय् छेँय् च्या त्वनेत जितः सबिनां सःतातःगु। ज्या याइम्ह छम्ह बाहेक इमिथाय् थौं सुं मदु। व नं तलय् ज्या यानाच्वन। सबिना नाप थ्व एकान्त क्षण सितिं फुना वनाच्वंगु स्वस्वं जि हथाय् चायावल। हिसि मदु छाय्? जि वइम्ह हे थीक लिक्क वना। व हानं जितः हिसिनाः खिर्र न्हिलाः वातक दन। गोपाल दाइयात तां नः थें च्वं, पंखा चाःहुइका बी ला? सबिनाया पहःचः खनाः जितः हिसि चाय्‌क तं वल। तर दुने वःगु तंयात दुने कुनाः जि मुसुं न्हिला बिया। जितः तां नं मजू, चिकुसे च्वं। वय्‌कः थानाच्वंगु जिगु मिखाय् वं थःगु मिखा नं स्वाके हल। जिगु ख्वाःया भावं वया न्यता ह्याउँक च्यानाबिल। ठीक जू सबिना, ध्यबा मदुम्ह गोपालयात सुनां माया याइ? ध्यबा मदुपिन्सं माया यायेगु नं हक मदु। सबिनायात हिसिनाः जि जुरुक्क दना। जि दंगु खनाः सबिना हथाय् चाचां धाल, मखु मखु, अथे धइगु मखु गोपाल दाइ। वं जितः हानं फ्यतुकल, थः नं जि लिक्क फ्यतुत। जि गोपाल दाइ तसकं यः, हानं गोपाल दाइ थःगु परिवार दये धुंकूम्ह, झीगु दथुइ राधा दु, थ्व गनं सम्भव? व नं छि छम्ह मास्तर, जि छिम्ह शिष्या, छिगु आदर्शयात थ्व ल्वः ला? राधा दुसां राधां छुं याये फइ मखु सबिना, राधा छुं याये फुम्ह मखु। अले आदर्श व अनादर्शया खँय् जिगु आस्था मदु। व झीगु समाजं झीगु तुति न्ह्याकातःगु न्यवः जक खः। वयात चफुइगु झीसं यायेमाःगु विद्रोह। समाजया पःखाः खनाः झी ग्यानाः लिचिलीगु मखु, उकियात तछ्यानाः न्ह्यायेत जक। आदर्श व अनादर्शया खँ ला मनयागु कल्पना जक, यथार्थ मखु, भ्रम जक। समाजय् आजु पुलाःगु सनातनं मनय् हाकयाच्वंगु प्रतिफल। जीवनय् दकलय् तःधंगु हे आत्मसन्तोष। आत्महत्या यय्केगु थःत यय्केगु खः, थः नापं घोर अत्याचार। थःत लुधंकाः जीवनयात ल्वःगु स्वस्थ वातावरण सिर्जना यायेमाः। गन आत्मसन्तोष मन्त, अन जीवन क्षेत्रय् विसंगति वातावरण त्वःपी। थ्व न थःत लागि स्वस्थ, न कर्पिन्त। जिगु जीवनय् विसंगति दु सबिना। अकिं न जि राधा नाप सुखी, न राधा जि नाप सुखी, न जि थः नाप हे सुखी। अझ झीगु दथुइ च्वंगु आदर्श पःखलं न छन्त याउँक सासः ल्हाके बी, न जितः न्ह्याइपुक म्वाके बी। थुकिं ला झीगु जीवनय् अझ मेगु विसंगति तंसा च्वं वइ। छु थ्व हे जीवनया आदर्श ला? थ्व ला अनादर्श खः, गुगु छं आदर्श धयाच्वन। जिगु भाषणं सबनी मि ज्वनाबिल, अले जिं वयात थःगु आलिंगनय् बुलुं तक्यंका कया। जिगु म्हया उष्णताय् वं विरोध मयाः, जितः वं थःत लःल्हानाबिल। थुबलय् खापा घ्वाराक्क चाकाः हेरकाजि फय् जुयाः दुहां वल। मस्तय् मन स्यंकेगु बेइमान नीच धयाः वं वइ ल्हातिइ च्वंगु रिभल्भरं जिगु पाखे लक्ष्य यानाः ढ्याङ ढ्याङ कय्कल। जि झसंक न्ह्यलं चाल, म्ह छम्हं चःतिं जू। जिगु लासाया क्वसं राधाया न्ह्यसः ताये धयाच्वन। राजु अजिम्हय्सित द्यनीगु जिगु म्हय् कथिं दाल। जिं राधाया म्हय् ल्हातं वाला स्वया, वइ न्ह्यलं मचाः। जिं प्वालाक्क मत च्याका। सन्ध्यापति थें गंसिम्ह राधा मस्त जुइक द्यनाच्वन। भुतुं जुयाः न्यःगु म्हया न्ह्यलय् विश्राम कयाच्वन। न्हासलय् व न्यतलय् पलः थाःगु ख्वाः। अबलय् वःगु टाइफाइडया ज्वरं संपुया थकूगु छ्यं। जिगु मिखां फर्क फहिल। उसिं न्हिज्यां वंगु ल्हाः लिज्यां वल, जिगु यौवन हिहिलन। जिगु क्वथाया वातावरणं जितः थारक न्हुकः वल। जिं क्वातुक मिखा तिसिना, म्हगसय् सपनाय् झ्वातां दं वल। सन्ध्यापति थें गंसिम्ह राधा, जाया वःगु यौवनं प्वाति प्वाति च्वंम्ह सबिना, छगू यथार्थ मेगु सपना। जिगु यथार्थयात सपनां त्वत्वपू वल, थःगु माया तक्यंका यंकल। क्वसं द्यनाच्वंम्ह राधा जिं मखना वन। क्वथाय् मदयाः नं जिगु मिखाय् चाकः उकः सबिना जक चाःहुलाच्वन। जिं मत फ्वाक्क स्यानाः अन्धकारं नं वयात ब्वये हल। जिगु म्हगसय् ला दुहां वइम्हय्सित अन्धकारं छु बिस्की? न्हापा जिथाय् ब्वं वयाच्वंपिं ल्याय्म्हत वय्कःया तक्यन धयां जि हे धकाः तक्यन। म्हिगः सबिनाया जन्मदिं च्यातुनेत जितः वं वइथाय् सःतातःगु। जिगु अभिमानं हेरकायाथाय् छेँय् च्यातुं वनेत यंके मब्यू। जि उलि क्वयं मखु, अकिं जि मवना। तर वं जितः म्हगसय् ला साला हे यंकल। म्हयात चिना तयाः छु याये, जिगु मनयात वं त्याका यंकल। मायाया न्ह्यःने जिगु आदर्शं छ्यं क्वछुत। उखुन्हु चच्छि जिगु न्ह्यः गुत। जि जिके दुने वातावाता कनाच्वन, उखे मू पुला, थुखे मू पुला। जिं हानं न्ह्यः वय्के मफुत। राधा नाप जिगु ब्याहा जि यसें जूगु मखु। जितः व नाप ब्याहा यानाबिल बाःया जिद्दिं। जि अबलय् ब्वनाच्वने तिनि जिथाय् छेँय् सुपाँय् म्ह्याय् धाय्के छ्वत, व राधा मखु, आशा। सेन्ट जेभियर ब्वनाच्वंम्ह धिबा दुम्हय्सिया बांलाःम्ह म्ह्याय् नकतिनि जक ल्यासे आशा। ल्याय्म्ह इछां नकतिनि नकतिनि जक हा कया वयाच्वंगु जिगु नुगलय् जि अबलय् धात्थें ब्याहा याये हथाय्। आशायात स्वयेत जि गबसं ज्याउलाखेलय् गबलें बस स्टपय् आशा नाप तां छुइत जि टेलिफोनय् गुलिनि गुलि धेबा प्वंका। 10 घः ध्यबां जिं आशा नाप तां छुइ मफुत। अय्नं जि हारय् मचाः, न्हू सडक ध्वाखाय् नापलाइबलय् ग्वःकःनि ग्वःकः वासिक न्हिलागुयात आशां म्वाये थुइका वंसां जिगु मनय् न्ह्याबलें आशा हे जक बुयाच्वं। अन्तय् आशा जिमि हे जुइतिनि धइथें। मनया भावयात पिमवसे च्वनेगु ला मिसा जातिया स्वभाव हे, थ्व जिगु अबलय् धारणा। लिपतय् जिमि म्ह्याय्‌यात धुरुपुरु फोनं खँ ल्हायेत स्वइम्ह छिमि आवारा कायेत बीत तयातःम्ह म्ह्याय् थ्व मखु धइगु सुपाँय् लिसलं जिमि बाःयात म्वाये थुइकाबिल। जिगु आशा निराशाय् हिलावन, तर बाःनं धयादिल, संसारय् व हे सुपाँय् म्ह्याय् छम्ह जक ला? अज्याःपिं गुलि वइ गुलि वनी। सुपाँय् न्हाय् त्वाथलेत छन्त थ्व हे सालय् ब्याहा यानाबीगु बाबु। मेपिं ब्याहा यायेत जि हतपतिं मानय् मज्या, ब्वानं जि नाप मानय् मजू। विशेष ला उबलय् जि उखें थुखें जुलुसय् वनाः सं जुइगु बाःयात पतक हे मयः। थ्व लँय् पलाः तये मफय्केत ब्याहाया बन्धनं स्वतक चिनाबीगु नं बाःया ग्वसाः जुयाच्वन। अले राधा नाप जिगु ब्याहा जुल। आखः मसःम्ह बांमलाःम्ह राधा, जिगु यथार्थं जितः दकलय् न्हापा थारा न्हुइगु थुबलय् थें च्वं। जिगु महत्वाकांक्षां धाये वा राधाया कमजोर व्यक्तित्वं जितः चिना तये मफुगुलिं धाये, राधा नाप वने धुंकाः जि झन हे छेँयागु वास्ता हे मयाना। उगुं थुगुं आन्दोलनय् तित्तिं न्हुयाः सं जुयाः बाः निराश जुयादिल। लिपा बाः मदये धुंकाः जि झन झन गृहस्थी हे तकना वन। जिगु जीवन खनाः जि झन झन हिहि चाल। राधा नाप जि थाकुथुकु ल्वापु जुइगु नं जुयावल। नुगःया दुने मुनाच्वंगु असन्तोष प्रत्यक्ष रूपं पिहां वयेत सनाहल। थौंकन्हय् जितः अनुभव जू, अपाः असन्तोषं जाःगु जीवन, जीवन मखु। प्याःचाःम्हय्‌सित शान्त यायेत लः त्वनाः जक शान्त याये फइ, सह यानाः मखु। सह यायेगु छटपटी खः, यातना खः। थ्व सिनाः सिनाः म्वायेगु कुतः खः, म्वायेत झी निर्बन्ध जुइमाः। अले आत्मसन्तोष खः जीवन। थुकिया अभावय् वाथवाथ कंकेगु हे पाप खः। पाप व धर्मया मेगु परिभाषा जिं मखं। खंसां जिं स्वीकार मयाना। ईश्वर मरु जिगु संसारय्। नरक मरु, स्वर्ग मरु जिगु संसारय् मनया ग्याचः बियाः स्वाभाविक जीवन वृत्तयात पनीगु कुतः हे ईश्वरया अस्तित्व खः। जान्हया ब्वाँय् ब्वाँय् वनाः अफिस थ्यनेवं जिं हाजिरी कापि पुइकाः जि गयल जुयाच्वन। अंगः घडिं जितः 5 मिनेट लिबात धयाच्वन। उखुन्हु मिटिंगंनिसें याःगु थ्व सुधारं जितः काका हयाच्वंगु दु। दक्व छेँ तापाःम्ह जि, 10 बजे क्लास नं जितः हे, न्हिं न्हिं वयाः आपाः गयल जुइमाःम्ह नं जि हे। सुथंनिसें लागि चायाच्वंगु जिगु नुगलं हेडमास्टरया क्लासय् जितः साला यंकल। त्वः हे त्वःते का थ्व स्कुल। क्लासय् मस्तय् सः च्याल्ल चिल्ल ताये दयाच्वन। अन नं हेडमास्टर मरु। जिगु ह्याउँक च्यानाच्वंगु ख्वाः खनेवं मस्तय् सः थप्प दित। छम्हय्सिनं धाल, "हेडमास्टर मझाः, गोपाल दाइ नं क्लास काः झायागु खः ला?" मस्त जिल्ल जुइक छुं लिसः मब्यूसे जि अनं फः हिला। हानं अफिसय् तुं दुहां वया। हाजिरी कापि हेडमास्टर उपस्थित जुयाच्वंगु दु। ध्याप्प कापि तिनाः अखबार स्वयाच्वंम्ह कृष्ण बारुके न्यना, "हेडमास्टर गन झाल?" "स्कुलयागु ज्याय् पिहां झायेमाः धकाः नकतिनि हे पिहां झाल।" जिं मिखां छुं मखन, नं हे मवासे अफिसं फय् जुयाः पिहां वया। कृष्ण बारु वातां च्वनाच्वन। हेडमास्टरत सुं नाप खँ ल्हानाच्वंगु जक खंसा अन हे छवाः ला धइथें जितः नं तं वयाच्वन। थ्व स्कुल त्वः हे त्वःते जिं, न्ह्याखे हुँ ततःक्यं। फुक्कं व हे फोहोरगु केन्द्रं विस्तार जुया वइच्वंगु माखाया जाल खः नि। जितः व माखा पिकाः झ्यातछिरिं खुनाः चच्चः फुइ मास्ति वल। तर जि ला छम्ह चिधंम्ह मनू, छम्ह भुजिं जक जि, संलिसे ला सने मफया वनी जि। छेँय् मांया बिहारय् वनेत ठीकठाक यानाच्वन। छेँय् ताःचिपाँय् जितः बियाः मां पिहां वन। जि जिगु क्वथाय् वयाः थसः पायाः सतकया खलबलं जितः झन दिक्क चाय्कः वयाच्वन। जिं न्हाय्कं झ्याः नं ध्याम्म तिनाबिया। व नं खने मदय्क तुयुगु पर्दां भुनाबिया। जितः मनय् दुहां वयाः च्वक्क खँयात पितिनाः छकः द्यने मास्ति वल। म्ह छम्हं चिलखं भुनाः जि द्यनेत स्वया। मिखातय् जक प्वाः तिन जिं, खँयात प्वाः ति मफु। राधा थःछेँपाखें मनकामना वनाच्वंगु लिहां मवःनि। जि याकःचा, वंमछि दये धुंकल, सबदिने दुस्वः हे वःगु मखु। ध्यबा कायेमाःगु फुक्कं अथें तिनि। उलिमछि ब्वनाः मछाः नं मजू। जिं गन हे बाकि तये धकाः आः वल कि गबलें मवःसां गनं नाप मलाइ ला वइत? ध्यबा दुपिन्त जिं छाय् त्वःते? स्कुलया खँ थुकिं ल्हाना यंकल। सुइत नुना छ्वयेथें जिके तं दनावल। छु याये ज्यू, छु याये मज्यू थ्व संसारय्। थः तज्याये नं मफय्क, न्ह्याये नं मफय्क आस्तिया ल्वहं छगः घानाः दनाच्वनागु दु। जि गन खः अन हे। असन्तोषया सागरय् दनाच्वनाच्वनाम्ह जि, जितः थःम्हं थःत तछ्याये मास्ति जुल। जि छम्हं छगू ग्वःफुसं त्वपू थें जुल। भुसुक्क न्ह्यः वल, न्ह्यलं चायेवं जितः तसकं म्हाइपुयावल। जिं रेडियो चाय्का। पिने जितः सुनानं सःतू थें च्वन। काचाकाचां खापा चाय्काः पिने स्वया, मुसुं न्हिलाः झ्वातां दनाच्वंम्ह सबिना खनाः जि जिल्ल जुल। वइ जाँच बियाः लिहां वःगु जुयाच्वन, ल्हातय् न्ह्यसः पौ छपा। जि ला गोपाल दाइ स्कुलं लिहां मझाःनि जुइ धकाः च्वनागु, हानं शुक्रबार लुमनाः झाल जुइ धकाः वयागु। व न्ह्यसः पौ क्यनेत वःम्ह वा म्ह ब्वयेत वःम्ह थें च्वनावल जितः। पर्सिं क्वातुक हिनातःगु म्हग्वः व छातिइ आपाः चालाच्वंगु लनं जितः छ्यर्के तल। व क्वथाय् दुहां वल, चिनातयागु झ्यालय् भुनातयागु पर्दा, जिगु चिधंगु क्वातुक काःगु क्वथा, जिगु छेँय् शून्यता फुक्कं सडन्त थें च्वनावल जितः। जिगु म्ह छम्हं धरहरा थें तपुयावल, इच्छाय् सलंसः स्वांनिं त्वाथलं जितः चाचाः हुकाः थथे यंकल, जितः इकुसे च्वनावल। राधा दिदीपिं मदी ला थौं? लिसलय् जिं जिगु स्वलय् बल्ल तक्यंम्ह लापचायात स्वयाः यचालं प्वालाप्वालां थिनाच्वंगु मिखां सबने थारक न्हुल, तर वं छुं नं धाये मफुत। व जिल्ल जुल। जिगु म्ह आलपस्यां स्वब्यना वंगु ल्हातं खापा ध्याम्म तित, क्वार्क सः वय्क चुकू तल। सबने ख्वाः वचुसे हाकुसे च्वनावन। गोपाल दाइ, छु यानादियागु? वइ सः कय्‌कय् वन। फ्यतुइत्यंम्ह नं व लिलिचिल, जिगु ल्हातिं न्ह्यसः पौ बँय् कुतुं वन। अन हे वया व जि दथुइ दुगु आदर्श व मर्यादा नं स्वाहाय् वन। जितः ल्वःमन, व जिमि शिष्या, जि वया मास्टर। जिं जिगु बलात्कारया निपा ल्हातिं ब्वय्काः वयात थःके तक्यंका कया। जि नाप थथे सनेत मछाः मजुल गोपाल दाइ। थःगु ख्वाः ह्याउँक च्याकाः जिगु ल्हातं स्वतन्त्र जुइत व वातवात कन। जिं वयात थःके न्याक्क कतका धया। जितः थःगु इच्छायात तिलातये मछाः सबिना। थथे सनेगु जिगु न्हापांनिसें इच्छा थौं साकार जुयाच्वन। होश दु ला गोपाल दाइ छि थौं? पापी, त्वःति, जितः त्वःति। जिगु यचाया सागरय् दुनेत्यंम्ह मिसा थःके दक्व फक्व बल पिकयाः सन। थ्व पाप मखु सबिना, गुगु छं पाप धयाच्वन, पाप ला मनया असन्तोष, हार्दिक वेदना पाप, पाप मनया भ्रान्ति जक। थ्व यानाया जितः दुःख मदु, जि गाक्कं लुधं थथे सने दया। ध्यबां बुद्धि नाप याइगु बलात्कार पाप मखुसा थ्व पाप मखु, थ्व बलात्कार, बलात्कार मखु। जिं जिगु ल्हाःया न्यापु धुं वया च्वामुक दनाच्वंगु ग्वःजाय् तीत संघर्ष याना। व तिंन्हुयाः जिगु ल्हातं स्वब्यना वन, व चिल्लाय् चिल्लाय् दनाः हाल। जिं रेडियो सः तसः याये जिक्क याना। वया सःयात जिं ल्हाना, सनेगु हे व्यर्थ वः। वयात मसनेत जिं धया, वं ताः मताः जिं मस्यू। रेडियोया सःयात तछ्यानाः व पिहां वनेत सन। जि आत्तय् जुल। वया म्हुतुप्वाः तिकेत जिं झिपतिं ब्वय्काः न्ह्यचिला। वं जिगु ख्वाः छतां ई फानाबिल। जिगु ल्हातय् वा न्यानाबिल। हि तर्र वल। व जिगु क्वथां स्वबिनाः बिस्युं वनी थें जि ग्यात। जिं मिखां छुं मखन, वाकु छिना। छम्ह राक्षस दनावल जिगु नुगलय्। जिगु पाशविक ल्हातं वयात सँ ज्वनाः साला हयाः जिगु क्वथाय् च्याम्पटी गालय्। व नं फनफन, जि नं फनफन, टक्कर व ठक्कर। जिगु कमिजया तांक तुसुतुसुक च्वपुनाः कुतुं वन। वया नारी च्वंगु चुरि दक्वं तुकु तुकुं तज्यानाः बँय् हायावन। व थःगु सतीत्व रक्षा यायेत उलि संघर्ष यानाच्वन, जितः मुस्किल जुल। सें सें फुं फुं मिंक जितः ग्यासे वल, जिगु ल्हातं बिस्युं वनी ला धइथें। वं जितः तुतिं प्यंकल, जिं छलय् जुयाः वया त्वानलय् हात, व शिथिल जुल, वं मिखाय् ख्वबि जाय्क तल। जिगु इच्छा हर्र न्हिल। क्वथाय् फुक्क षड्यन्त्रं लाय् जुल। जिं वयात लुयाः यंकाः साला यंकाः लासाय् भ्यार्क ग्वारा तुइकाः छ्यंफुसय् च्वंगु रेडियोयात चीसः याना। व बुत, जि त्यात। जिगु मिखां स्वयाः यंकल, वया यौवनं बँ थिलातःगु म्ह, गनं पलाः ख्वाँय् तक मदुगु बँ, स्यायेत्यंम्ह म्ये थें व अन्तिम पटक छकः सन। प्यपा तुति चिधंम्ह व सनीगु जक व्यर्थ। चुकू लिकाये धुंगु खापा जिगु म्हया फसं जक क्वायेवं ह्वात्त चालावन। समुद्रया लहर थें वया ख्वालय् भय व संघर्षया रेखात लुयावल, अले व बुलुं शान्त जुल। छगू ताहाः झसुकाः लन वं। मिखाय् ख्वबि दंक तयाः ख्वाउँगु लास थें जुयाः मसंसे च्वन व। जिगु इच्छाया मिता नं सर्ग थियावल, जिगु फुक्कं उत्तेजना फय् जुयाः फुस्स पिहां वन। जि छम्ह सुकुचिन, वया म्ह जितः स्वब्यत, व ग्वाराः तुलाच्वन तिनि, फुक्क अस्तव्यस्ततायात प्रदर्शन यानाः। जितः व छगू दुनाच्वंगु महल थें च्वन, गुलि अःपु गुगुं नं छेँयात थुनाः भग्नावशेष यायेत। जितः युद्ध लिपया लास खना थें म्हाइपुसे च्वनावल। व थःगु भुलःसुलः दंगु वसःयात मिलय् यानाः सुकुसुकु खुकं ति जक दन। गोपाल दाइ, छि मनूया ख्वाः पुनाच्वंम्ह राक्षस। छिं थःम्हं हे स्यनातःम्हय्‌सित थःम्हं हे स्यंकल। जितः लुतय् यानाः छितः छु दत गोपाल दाइ? व हिकुहिकु ल्हानाः हानं ख्वल, हानं धाल, छितः सुख दत ला गोपाल दाइ? छिं धयादिल थ्व पाप मखु, तर स्वयादिसँ गोपाल दाइ, छितः देवं गुब्सं क्षमा याइ मखु। वं जितः अझ नं सम्मानया वचन तयाच्वंगुलिं जितः मछासे च्वनावल। जिं छुं नं लिसः मबिया। जितः त्यानुसे च्वनाच्वन। जिगु उत्तेजना फुइ धुंकूगु म्हय् वया विलाप फयावःलिसे जिगु म्ह पीसे च्वनावल। ति जक जिगु क्वथां पिहां वन। क्वथा स्वस्वं जितः फुक्क म्हगस थें च्वनाच्वन। जिं मिखायात बुत्तु बुलाः अय्‌नं थ्व सत्य जुयाः झ्वातां दनाच्वन। यथार्थ नं गथे कल्पनाय् हिलावनी। सबिनां न्ह्यसः पौ व सफू छगू नं काये ल्वःमंका वन। व लित जिं काचाकाचां बारलिं पिने स्वः वना, व चुकं नं पिहां वने धुंकल। जिं जिगु तुयुगु कमिजया लँच्वय् न्हासि वःगु क्यनाच्वंगु थें खनेवं जि थारा न्हुल। काचाकाचां क्वथाय् ब्वां वया। बास्यां न्यानाच्वंगु तुयुया तनय् दथुइ छचात हि। फुंगय् जिगु पचिं बां, ल्हातय् नं हि। बुलुं हालाच्वंगु रेडियोयात जिं स्यानाबिया, अले वइगु ह्याउँगु कत्तु गुनाः कुचा दःगु कापः छकू नं लासाय् हया। जितः व लाकुचा थें च्वनावल। जितः थः ज्यानमारा थें तायावल, नुगः भाराभारा मिन। छु याये छु मयाये। जि छाय् ग्याये माल? व छेँय् वनाः जूजूगु खँ फुक्क कनाबी ला? कं हे कंस प्रमाण छु? जिं हे यात धइगु प्रमाण छु? लासा, लँच्वः, कतुया कापः कुचा, बँय् च्वंगु सँप्वाँय्, वं वांज्याःगु नादिया बां, चुरिया टुक्रा, वया सफू फुक्कं जिगु मिखाय् चाःचाःवल। बँय् च्वंगु चुरि ति जक मुनाः क्वथाया लुखां जितः म्हुतु वां खायाः स्वयाच्वन। काचाकाचां खापानि गलकः वना। जिगु तुति थरथर खानावल, माखा पिखा। जिगु फोहरगु अस्तित्वं पिहां वःगु फोहरगु सुकाया माकः जालय् जि हे तकिन। संलिसे सने मजिल। जिगु इच्छां कुन जितः। जिगु जीवनं कुन। जिगु अपराधं कुन। जि पतन जुल। जि मास्टर, जि नेता, जि मिजं। गनाच्वंगु कथुं जिगु गःपःयात न्याक्क ज्वनाहल। जिं बलं बलं ई घुर्का छ्वया इहिपाया मोटर बुलुं जिपाखे न्ह्याका हल। बाछिं बाजं सल, जिगु न्हाय्पंया पिलि हे गुइ थें च्वनावल। लँ स्वः वःगु हुलं चचाःखेरं नुन्त वः थें च्वनावल जितः। परिचित व अपरिचित ख्वाःतय्सं जितः थारा थारा न्हुका वल, जितः मछिं थें च्वन। एकचाः वलाः थःत झन झन देगलं किकि यंका। तर लँय् च्वनाः स्वयाच्वंपिन्सं देगलय् नं भुं वल। तसकं झःझः धाःगु ब्याहा, नां काये मत्यःम्ह थें न्ह्यानाच्वंगु लँ स्वः। होलया दथुं छ्यं छगः पिकयाः स्वया जिं। मोटर जिगु न्ह्यःने सुल्ल न्ह्यानावन। मोटरय् दुने च्वंम्ह मनू खंबलय् जितः न्ह्यलय् ला ज्वलय् ला थें च्वनावल। जिं मिखा गेगे यानाः स्वया। खः, मदन हे खः। भम्चा जुयाः छ्यं क्वछुनाच्वंम्ह, सबिनाया लिक्क धस्वानाः मुसुमुसु न्हिनाच्वंम्ह मदन। छम्ह जिं लुतय् यानाम्ह, मेम्ह थः मिलय् जूम्ह पासा। जिं लुतय् यानाम्हय्सित मदनं जीवन बियाच्वन। जिगु म्ह छम्हं न्हाय्कं पचं फुनाहल। देगःयाथाय् मुनाच्वंपिं मनूत फुक्क सुचुके धुंकाः नं जि अन हे झ्वातां दनाच्वना। छेँय् स्वकाप्यंक दुम्ह हेरकाजिया क्षेत्रपाटीइ च्वंगु थः पुलांगु छेँय् भम्चा पित ब्यूगु जुयाच्वन। वंगलस्मिं भचा उज्यां च्वंगु वया छेँय् जितः पचिं धस्वाकाः हल। अले पकनाजःपाखे वनेमाःगु जिगु पलाः भगवतीया लँपाखे लिलिलि झिलाः वन। जिगु जीवनया मू छु? जि पापी खः, जि पापी। जिं राधायात न्हुया, सबिनायात न्ह्यया। खः, जिं अपराधत नये मफु। ल्वहं न्ह्यये मफु, क्यातु क्यातुगु ग्वलां थांतय्त जक नयाः भ्वाभ्वः यानाः धू यानाः जि ला समाजय् छम्ह सिंकी, जि सिंकी। पिने फुक्क वातावरणं जितः चाचाः ह्वल। जि गुलि बिस्युं वनेत स्वया, जितः नये थें यानाः जिगु लुमन्तिं लित ल्यू वल। स्व द्या, सबिना जिथासं वने धुंकाः जिं बिचाः हे मयानाकथं ह्यूसु जिके वल। व वये न्ह्यः व वने धुंकाः जि थः पानावंगु जिं बांलाक चाः। जिके वःगु थः परिवर्तन वःगु वलं जि हानं गुब्सं हे न्हापा थें जुइ मफुत। खापा तिनाः जिं याकनं याकनं क्वथाय् निसु छुकाः चुरिचारि टुक्रायात भ्वंतय् तयाः फ्वःचिनाः पौ पुइक वांछ्वया। सोफाय् झ्यालं कुर्का छ्वयाः थःम्हं फिनातयागु कमिज त्वःताः मेगु फिना। फुंगु ख्वल व तना नं हिला बियाः बँपुइ सिधय्काः ल्हाः सिलाच्वनाबलय् मां थ्यंकः वल। जिगु क्वथाय् सुचुपिचु खनाः मां भतिचा जिल्ल जूगु जिं खं। हाकुसे मच्वनीगु फुंगु ख्वल तना हिला तये धुंकल का। वसःयात लःकाय् अपाय्सकं थाकु। मांया भचा झ्यातुचाःगु सलं जितः इकितिकि सने मजीक च्वन। दुनेंनिसें जिगु म्ह कय्कय्कुन, मि ग्वाराचिन, छुं धायेत स्वयाः नं छुं धाये मफयाः वल। थःके वःगु थ्व ह्यूसुलं जितः धाय्कल, पाप, जि पापी। तर जिगु मस्तिष्कं जिद्दी यानाच्वन, संसारय् पाप मदु, धर्म मदु, फुक्क झीगु मनया धारणा जक, परम्परां हाकयाच्वंगु झीगु विचार जक। धनं झीगु जीवन नाप जबरजस्ती म्हितीबलय् झीत झीसं छाय् पाप मधाल? म्ह नाप म्हितीगु हे जक छाय् पाप? तर जिगु विचारया लसतां जिगु नुगःयात मज्वं। जिगु नुगलय् जिं चाय्क मचाय्क वेदनाया छगाः बुंगाःचा लुयावल। खाँचाया तलय् वांछ्वयातयागु तना, कमिज व फुंगु ख्वलयात अझ दुने थ्यंक सुचुके यंका। उखुन्हु न्हिच्छिं जि गनं पिहां मवन, सन्ध्याया ति मदुनि वल। सबिनां त्वःता थकूगु न्ह्यसः पौ व सफुती हे वं थःगु ल्हाःयात म्हितके यंकल। थ्व अझ नं छन्थाय् ब्वं वयाच्वन तिनि ला? अँ, धइम्हय्सिया जि ख्वाः हे ह्याउँसे च्वनावल। ध्यबा कायेगु बाकि याना तये ला कि छु? लिपा जूलिसे ध्यबाया थाकु चाये थें च्वं। गुलि दँ उलि हे तिसिगु मनोवृत्ति दुपिं। जितः छु धाये छु मधाये थें ततः क्यनावल। छाय् जितः थथे जुया वये माल? छाय् जिगु ख्वाः ह्याउँइ माल? छुकित कय्कय् चियाये माःगु जिगु नुगः? जिगु न्ह्यपुं पिहां वःगु खँयात छाय् जिगु नुगलं थः नाला मकाल? जितः थः खनाः हे तं वल। थथे बिचाः यानाच्वंबलय् मदनया ख्यालं जितः झन हिस यानाबिल। छं नं तताजु नाप ल्वापु दु ला कि छु? गोपाल दाइया मन थातय् मलाः थें च्वं। मखु, रात हे थन मदु। ए, धयाः मदनं हा हा यानाः न्हिल। वं जितः प्याखं स्वः वनेत जिद्दी यानाच्वन। जिं म्हां धयाः व म्हाइपुकाः सुरुसुरु वन। द्यः खिउँ खिउँ ताःबलय् द्यः झन झन खिउँया वन। गनं गनं वःगु हाकुसुपाचं सर्गः छकुतिं भुना हल। फय् हुइँ हुइँ च्वन। जिगु क्वथाय् न्हाय्कं झ्याः ध्यात ध्यात मिंक सनाच्वन। चान्हय् धुमधाम जिगु वाफय् वल। मल्वः जू थें च्वंक नुन्यानाच्वन। प्वालाक्क पिलिक लुयावःगु पलपसां जिगु क्वथायात बलात्कार याः वयाच्वन। सिलःया दुने जिगु म्ह छम्ह झू जुइक वाथा वाथा कनाच्वन। सबिनाया व ख्वखना सः जिके दुने हानं हानं लिथुया वयाच्वन। जितः लुतय् यानाः छितः छु दत गोपाल दाइ? छि राक्षस, द्यवं छितः क्षमा याइ मखु। द्यः ला मदु धाइम्हय्सित द्यवं छु क्षमा याइ छु मयाइ, जि खितिखिति न्हिला। तर शरीरया पिने मखु, नुगःया दुने दनावःगु व सलं हानं हानं हिस्याः वइच्वन। पिनेगु सः जूसा जिं न्हाय्पं प्वाः ती फु, तर जिके छुं नं मदु व दुनेया सः प्वाः तीत। खाँचाया तलय् वांछ्वयातयागु तना, फुंगु ख्वल व जिगु कमिज स्वस्वं राधा जिल्ल जुल। वसः ह्यू वनेत वइ थौं वसः मुनाच्वन। छु यानादीगु थ्व फुंगु ख्वलय्? अँ, न्हासि वःगु भचा कित। हाकु हे मजूगु तना, फुंगु ख्वल व कमिजय् गय् किउ व? ह्यां खुन्हु वनीगु खः ला थ्व? लासाय् ग्वारा तुलाच्वनागु, लासाय् कित का। राधाया त्वलं स्वयाच्वंगु मिखां धयाच्वन, जिं फताहा खँ ल्हात। थःत ह्यय्काच्वना थें जितः दुनेंनिसें मछिनावल। राधा हानं मेगु न्ह्यसः लिसा कयाः मच्वं, व क्वथां पिहां वन। जिं झ्यालं क्वसायाच्वना। राधाया वसः ह्यूथाय् छेँय् बालं च्वंम्ह कान्छिं ग्वाहालि यानाच्वन। थौंकन्हय् कान्छिया दुःख, भाःतं मसः, पिने मिस्त तयातःगु दु हं, गुब्सं ला देधाय् नं दुहां वइ मखु। कान्छी थः याकःचा जीवन थःम्हं हे हनाच्वंगु दु। राधा व कान्छी निम्हं मिसा, निम्हं मिजंतय्पाखें स्वःसि। भाःत दयाः नं भाःत मदयाच्वंपिं राधा व कान्छी समुद्र व ज्वालामुखी। समग्र असन्तोष व विद्रोहयात नं थःगु छाति सुचुकाः न्ह्याबलें शान्त जुयाच्वनीम्ह राधा, थुलि शान्त जुयाः न्ह्याक्व नुगः न्हुइकाच्वनीपिं सुं दइ ला थें च्वं जितः। उलिमछि न्ह्याके धुन जिं जीवनया नांचा, रहस्य तःधाःसा जिं गुब्सं मखं। जि हे फातपुलि थें फातपुलि थें च्वन, अझ जिं तिफाये मफु, छु दु थुकिया अन्तय्? कान्छी जुल भाःतम्ह दुहां वयेवं ज्वालामुखी जुयाः तज्याइम्ह। वया विद्रोहयात भाःतम्ह न सँ ज्वनाः बसुनाः हे क्वत्यले फइ, न ततःसलं हे वयात ल्हाना छ्वये फइ। यौवनं मस्तम्ह कान्छी, जीवन पानाः नं जीवन काये मखंम्ह, मस्त छम्ह मदुनिम्ह। वया भाःतयात मेम्ह मिसाया आवश्यकता छाय् जुल जिं मस्यू। न यौवन मदु वइके, न सौन्दर्य। मिजंया थ्व असन्तोष खनाः असन्तुष्टिम्ह जि हे छक्क चाल। राधा व कान्छी। राधाया ला छेँ दु, काय् दु, माजु दु, थः छेँ व समाज दु। ज्या यायेमाःम्ह कान्छीया न छेँ दु, न मचा, न थःगु समाज। कान्छीया राधाया थें सह यायेगु आधार हे मदु छुं। व गनं तमज्याइ ज्वालामुखी जुयाः। कान्छी आधारय् विद्रोह जक, विद्रोही कान्छी। वइगु हित निम्ह वं ब्वला सायेमाः, बिचरा। यौवन दयाः नं यौवन छ्वय्‌काः नौ यानाच्वनेमाःम्ह कान्छी, मिसा व मिजं, द्यवं हे मिसा नाप अन्याय यानाच्वंगु दु। छु पाप, छु धर्म संसारय्। झ्यालं क्वस्याच्वनाम्ह जिं कान्छीत सुसं माया यानाच्वना। हिमि चाःगु मन व म्हइत ज्वनाः जि झ्यालं दुहां वया। बहनी रारां सुथय्‌सिया खँ लित हल। तुइसे च्वंगु तन्दाय् दाग हे जुल का, ग्वःकःमछि हियाः हे मवं। जितः नवाकेत रारां खँ कुलाः हयाच्वन, जिं नमवाना। नवायेगु हे छु दु जिं? लासाय् ख्वं थाःगु ला हिया छ्वये ताःगु, जिगु नुगलय् थाःगु अपराधया खितिबः गथे यानाः च्वतुके फइ? जि समाजया मिखां बिस्युं वने फुसां जिगु चेतनां जितः गन त्वःतू धकाः खँय् खँय् जिं पलाः छिक्वपतिं लित्तुल्यू वयाच्वंगु दु जितः जिगु चेतनां। छि गपाय्‌सकं स्वात्त हे मदये धुंकल। म्ह मफुसा छकः क्यनादीमाःगु, त्वनादी ला धकाः छिं भचा आपाः हे त्वनादी। कन्हय् छकः डाक्टरयात क्यनादिसँ, गपाय्‌सकं म्ह मदये धुंकल। छुं मस्यूम्ह रारी मेमेखे हिलावंगु खँ जितः झन झन स्वतक्क चिनाहल। खः, जि आपाः त्वनेमाःम्ह मास्तर, थःम्हं ह्वय्‌केमाःगु स्वांयात त्वनाः झ्वाः याइम्ह जि, रसं जाःगु सिसाफुसाया दुने वायां वायां दायाच्वंम्ह जि, इच्छाया किटाणु जि, जि इच्छाया मनू। थ्व जिं अय्‌लाः त्वनाः ल्ह्वइगु थःगु हि मखु राधा, थ्व ला जिं सुइगु हि त्वनाबलय् वाःगु जिगु अपराधया दसु। जिं सुइगु मिखायात ह्यय्‌कां थःत गन ह्यय्‌के फइ? तर अथे धयाः जिं राधायात खँ गनं कने फु? जिं गनं न्ह्याये दु तिनितय्‌गु अपाय् जाःगु आडम्बरया पःखाः? सामाजिक मर्यादायात जिं गथे यानाः चफुइ? सबिनायात जिं आक्रमण यानाबलय् गुगु सामाजिक रूढियात मान्यता मबिया धयाः बलात्कारयात गन जिगु थःगु हे परिभाषा दु धयाः व जिगु इच्छाया दुराग्रह जक खः। व सामाजिक मान्यताया विद्रोह मखु, न व प्रतिकार खः, न विद्रोह। व ला मायां बुकूगु खः, जितः बुकूगु खः जिगु इच्छां। अपराध धइगु गप्य खः, आत्माया उत्पीडन। थःत थःम्हं कुनाः सास्ती बियातयेगु, मखुसा जि दक्वय् सतीम्ह राधा व जिगु दथुइ नं छब्व पर्दा छाय्? पर्दाया दुने च्वनाः जिं धया, जितः छुं नं मजू राधा, छाय् धन्दा कयागु? न्हासि न्ह्याम्हय्‌सित नं वइ छकः निकः। उखुन्हु चान्हय् थें जिं गुब्सं माया मयाना राधायात। तर जिगु थ्व परिवर्तन ला राधायात छगू रहस्य जक जुल। जिं मायाया ख्वाःपाः पुयाः छुं सुचुकाच्वंगु दु थें मखा च्वने जुइ वइत। जिं सतिकाः यंकूलिसे राधायात झन झन तापाकाः यंकू थें च्वनीगु। मखुसा जिके भय्‌बिना वःगु मायां वइत भुनेत स्वइबलय् वइ मिखां छाय् हिते हायावल? वइ मिखाया क्षितिजय् जिं अविश्वासया जः वानाच्वंगु खना। वेदनाया छगू लहर दनावल जिके। जि सलंसः कू जुल। गद्दी बैठकय् जि यक्व सुरय् वनाच्वना। ल्यूने जितः सुनानं सःतल। लिफः स्वइबलय् हेराकाजी खनेवं जि थारा हे न्हुल। छ्यं व गःपः छस्वः जुयाच्वंगु ख्वालय् संगु जक बायाच्वंगु वइगु मिखातय्‌सं जि थारा न्हूगु सवाः काकां स्वयाच्वन। वास्यां न्हिलाच्वंगु वइ तःप्वाःगु म्हुतुं धाल, गन झायेत्यनागु? हजुर, हुंकन तक। छिं आखः ब्वंकीगु ला साप हे बांलाः धकाः म्ह्याय्‌या न्हापांनिसें तारिफ। हजुर, जि लल्लद्याना वन। आः वइगु चुनावय् जि दनेत्यना, ग्वाहालि यानादी माली। ज्यू, जिं फक्व यानाबी। आखः ब्वंकादीगुया गुलि माःगु खः, छुं धया नं मदी। स्वया बियादिसँ, जिगु ख्वाः ह्याउँसे च्वनावल। हेराकाजिं जितः त्वःता वने धुंकाः तिनि जितः बल्ल सासः ल्हाना थें जुल। हेराकाजी ख्वाः खनेवं झसुक जूम्ह जि व खँ ल्हाल्हां ततःक्यना वंम्ह जि खनाः जितः घच्चायावल। छु जूगु जितः? छु जुयावंगु जि? गन वन जिगु अभिमान? जिगु अस्तित्व हे छु दनि? लँ धुच्छे जिगु मनया द्वन्द्व भताइति थ्यंकाः अज्ज दुनावन। असंपाखें वयाच्वंम्ह सबिना खनेवं जिगु पलाः कय्‌कय्‌कुन। न्ह्याः न्ह्याः वनाच्वंगु पलाः लिलि छिल। धस्वाय् मछाःगु जिगु मिखां जिगु छ्यंयात नं क्वछुकाः यंकल। जितः गुगुं अदृश्य शक्तिं न्वनेत वां खयाः वयाच्वं थें च्वनावल। अले ग्याःचिकु जिगु म्ह जितः भाराभारां ब्वाके यंकल। मिखा कनाः नं मिखां मखंकुसे पलाः छिनाच्वनाच्वनाम्हय्‌सित असनय् तरकारी लुतय् यानाः ब्वाँय् वयाच्वंम्ह द्वहं नं सतर्क यानाबिल। जिं काचाक्क पसः कबलय् बः काः वना। द्वहंयात ज्यापुं न्वजुनाः ल्यू वयाच्वन। जिगु चेतना जितः ल्यू वयाच्वन। व नं लुताः, जि नं लुताः, जितः न्हिले मास्ति वल। दुने न्हिन्हिउ जितः दुनेंनिसें कन्ना चायावल थः खनाः। न्यने स्कुलया अफिसय् हेडमास्टरं भुथेबा बिल। सबिनायात ब्वंकागु फिस, हेराकाजिं बीके हःगु ध्यबा, लँय् सुइतिकाया डरं जितः जुक्कं क्वात धकाः जिगु नुगलं धयाच्वंसां जिगु म्ह स्वाहाय्‌वंगु ल्हातं ध्यबा कयाः खल्तिइ तल। जिगु मिखा जिल्ल जुल, काचाकुचा जुयाच्वंगु न्वतं जिगु म्हय् च्वाच्वां सुल। श्रम शोषणया स्वीकृतिया प्रायश्चित ला? प्रायश्चितया पाप मोचन ला? बहनी लासाय् ग्वारातलाच्वनाबलय् तकं जिगु मनय् द्वन्द्व जुयाच्वन। गुगुं नं पाप धइगु दुसा उकिं मुक्तिया छुं लँ दु ला? जिगु ख्वलुं जूगु चेतनाय् हानं ला जाय्‌केगु छुं लँपु दु ला? दुसा व लँपु छु? बिचाः यायां सारक न्ह्यः वःगु नं मचाः। बाचा इलय् जि न्ह्यलय् मू पुलाबलय् थारक न्हुल, झसंक न्ह्यलं चाल, जि लिक्क सुं मदु थें ताल। ति जक जिं राधाया म्हय् ल्हाः तयाः स्वया, ख्वाउँक लासा जक थिल। न्ह्यलय् ला ज्वलय् ला थें जुल जितः। म्हय् च्वंगु वसः तं थें अद्भुत। जिं लासाय् छकः हानं पुचिपुचि यानाः वाला स्वया, अहँ, लासाय् मरु। पुचिपुचि यानाच्वनागु थःगु ल्हाः खनाः जितः न्हिले मास्ति वल। ह्याउँगु मचाल व अथे माला स्वयेत। क्वय् जक द्यं वन ला, न्ह्यः मवयाः अथे ग्वतुलाच्वन ला, छकः निकः न्ह्यः मवल कि नं अथे याये यः वं। ति जक सःता राधा। अले क्रमशः सःताः ततःसः यानाः यंका, राधा, राधा। छुं लिसः मवः, छु जूगु धइगु थ्व? बाखनय् थें मत प्वालाक च्याकाः जि झन जक जिल्ल जुल। क्वथा छकुतिं फ्वनाच्वन। बँ, न्हाय्कं, दराज, अंगः लिक्कसं जिगु मिखां मात्त माल, राधा गनं नं मरु। न्हापा जुतले छ्याः आः नी जुयावल। चःबिया वने जुइ का, खइ खइ, चःबिया वने जुइ का। गज्याःम्ह ह्वाज्याः मनू जि। थःथम्हं न्हिले मास्ति जुल। मचाय्क मुर्सि न्हिला नं ब्यनावन। हानं ग्वतुला। स्वानसः वः थें ताये दत, जिगु न्हाय्पं तिं स्वत, स्वानसः वः मखु थें, ग्व खापा धिनाहःगु। पिने चुइँचिं हाःसः ताये दत, जितः निश्चय जुल, सुं नं वःगु मखु। हानं खापाय् मिखा वन, जि झसंक थारा न्हुल। खापा गलका जक तःगु, चुकू तयातःगु मरु, अवश्य राधा पिहां वनाच्वंगु दु। तर गन वन? आः जि लासाय् ग्वतुला च्वने मफुत, ति जक दनाः खापा चाकाः पिहां वयाः आलपसें राधा धकाः सःते वल। छुं तय्सं लिसः बियाहल। चःबि वंगु ला खः हे मखु व। थ्व न्हिले ला कि ज्वलय्? जिं ला अथे थथे धाये मफुत। मिखा गिलगिल यानाः हानं क्वथाय् निं स्वः वया, द हे मदुगु नं छु दइ? मांया क्वथापाखे जिगु पलाः न्ह्यात। लासा गनं जिगु मिखाय् रानीपुखूया हाकुसे च्वंगु लः लुयावल। मनय् हाहाकार जुल जिगु। राधायागु थुलि महत्व जिगु जीवनय्। गुब्सं बिचाः मयाना थुकथं। मखु मखु, वं अथे याये छालि मखु। राजुयात त्वःताः व अथे गुब्सं वने फइ मखु। राजुया माया व ममतां वयात अथे स्वतन्त्र यानाः गन त्वःती धकाः। काय् म्ह्याय् दुपिं मिस्त सीत हे नं गन स्वतन्त्र धकाः। गृहस्थी ला माकःचिया जाः खः, उकी तक्यनाच्वंम्ह राधा गन वनी थ्व इलय्? जुइ हे फइ मखु खँ। अय्सा गन वन, राधा गन वन थ्व ई, थ्व सब्बु चान्हय्? जि राधा नाप असन्तुष्ट, राधा जक जि नाप छाय् सन्तुष्ट जुइ? उखे छेँय् च्वंम्ह नाप उखुन्हु हिति ताउबिक खँ ल्हानाच्वंबलय् जि संका। व नं मिसा ह्यःम्ह मिजं व। उखुन्हु हे ब्वःबी त्यनागु जिं राधायात, तर छुं मधया। मिजंया ईर्ष्यालु मनय् पापया समुद्रं त्वःत्वः पूवल। ल्वहं थें जि थुकी हे दृढ जुयावन। राधां नं अथे याइ ला तक नं धाये मफयावन। पित्याः सुनां मचाइ, मिसा छु मिजं छु, म्ह ला फुक्कसियां ला ह्येगु हे जक खः। चरित्र मदुम्ह राजा खः, अथे हे जुल खः। जिगु पलाः मातनय् क्वहां वन, मातनय् थ्यन, अंगलय् ढ्यांक न्ह्यात। जितः झसंक न्ह्यलं चाः थें जुल। गन नि राधा क्वथाय् दइ? व ला म्हिगः थःछेँय् वंम्ह लिहां मवःनि। न्ह्याबलें न्ह्याबलें थथे न्ह्यसू चाइगु। छु जूगु धइगु जितः थ्व? उखुन्हु छकः थथे हे जुइ धुंकल। मिखाय् मकंसे क्वथां बिस्युं वनेत्यंगु जि। राधां तिनि जितः पन, हत्तेरी, छु धाइ जितः सुनानं खंसा, चान्हय् थथे थां क्वहां जुयाच्वंगु। तलय् थां वनेत पलाः ल्ह्वनेबलय् मातं क्वथां जितः वास्यां न्हिलाः स्वत। अन दुने कान्छी द्यनाच्वन जुइ। आलपसें जिगु पलाः वइ क्वथापाखे न्ह्यात, क्वँय् प्वाः ह्वतं जिगु मिखा दुहां वन। झ्याः चाय्‌कातल, पिनेया मत जः व तिमिला जः चूलाःबलय् क्वथा छकुतिं जजमान धाय्‌क तुयाच्वन। तांन्वःगु न्ह्यलय् म्हयात स्वतन्त्र यानाः द्यनाच्वन कान्छी। थसः पायाच्वंगु यौवनया म्ह छखे, पर्सि छखे, जिगु ल्हाःतिति जल्ल क्वानावल। छकलं छगू तीव्र बिचारं जितः त्वःत्वः पूवल। तुरुन्त हे छगू मेगु बलात्कार याये मास्ति वल जितः। थःगु अपराधया धकिं उलाः छकः जितः क्यने मास्ति वल, मेगु बलात्कारया तंसा तयाः। अबलय् किंचित पाशविकता जिके मदु, थःगु हीनतायात प्रदर्शन यायेगु उच्छृङ्खलतां जक थनाहल जितः व जिगु ल्हाःतुतित। अले मिखा जक न्ह्यंगु प्वालं म्ह छम्हं जितः दुतुइके मास्ति वल, जितः थः खनाः न्हिले मास्ति वल। खवः ग्वयातःगु खापा याकः मिसाया क्वथाय् अझ चुकू नं तयातःगु दइ। तर जिगु न्ह्यपुं छकलं ज्या बिल, जिगु ल्हाःतुतिया साहस गुकथं थाहां वल। तर छु यायेत्यंगु थ्व जिगु ल्हातं? जिगु मनय् छकू कुचां नवाना हल। गोपाल, छ हानं न्हापाया लँय् बुलुं लिहां वनाच्वन। फजुल खँ, सुं नं लिहां वने फइ मखु न्हापाया लँय्। ग्व, जितः जिगु मन चेष्टनां शान्ति ब्यूगु। झन जक वाथवाथ कंकल थ्वं जितः। तर हानं मेगु बलात्कार ला जिगु मुक्ति? छम्ह मिसायात बलात्कार यानाः हिक्यनाच्वंगु दु थ्व ल्हातिं। मखु, थ्व मुक्ति मखु, तर जि ला अपराधी जुयाः नं समाजया मिखाय् भीम जुयाच्वना। जि अपराधी, जि द्वंगि, जिगु अपराधयात दण्ड माः। खापा तिकं ति जक ल्ह्वना। घ्वार्क सः वल, जि म्ह चिक्क मिन, जिगु न्हाय्पं वाथाक्क दन। दुने छुं सबत म्हो, स्याक्क न्ह्यः वय्‌काः च्वंम्हय्‌सियां छु चाइ? अय्‌नं भचा सुम्क च्वनाः नुगः धुकधुक सन। अपराध यानाः नं अपराध मक्यंसे च्वनीपिं ला अझ तःधंपिं अपराधी। जि ला थःगु अपराधयात नं ब्वः वने मछिं। अथे हे यायेगुसा सबनय् सामाजिक नारी मर्यादा नं गन ल्यनाच्वनी? थःगु इच्छा व अनिच्छां लुयाः वःगु अवस्थायात गन पाकाः स्वयाच्वनी समाजं? गुलिखय् समाजया नीति तर्क मदु, गुलिखय् सामाजिक आदर्श विचित्र व हास्यास्पद। गथे ब्वयेगु जिं थःगु वास्तविक रूप ढोंगया पर्दा खुनाः हानं मेगु अपराध ला जिगु लिसः। खः, जिं मेगु अपराध याये, अझ अभिनय याये जिं मेगु अपराध याये, अले समाजयात जिं थःगु वास्तविकता रूप क्यने, थ्व हे जुल जिगु मोक्ष, खः, थ्व हे। नुगः भारभार मिंके जिं खापा धिकं हे ल्ह्वनाः चाय्‌का। म्ह दुछियात ह्वः दय्‌काः जि दुहां वना। जि क्वथाय् दुने लात, खापय् तुति जक ल्ह्वनाः प्वाकलय् दिका बिया। जि थः खनाः थः हे अद्भुत। जिं थःम्हं थःयात विश्वास याये मफुत। याकःचाम्ह कान्छीया क्वथा दुने जि म्ह छम्हं जितः कुचुया वल। खुँ पलाखं जि ति जक न्ह्याः न्ह्याः वना। व द्यनाच्वंगु जक सुइँफिं ताये दु, छुं हे सः मवः। छु याये त्यनागु जिं? न्हापा उलिमछि साहस याःगु ल्हातिइ चिकु ज्वर वल। जिगु मिखां जितः लाये बुल। वं ल्हाः ल्ह्वनाः खम्पाय् तये हःबलय् जि हंसं हे थाय् त्वःतल। न्ह्यलय् वं खम्पाय् घ्वायाँ घ्वायाँ चासुं वल। हानं ल्हाः थथे यंकल, प्वाथय् दिकल। नारिया ह्याउँगु चुरि, चिपु भारा सिलाः ततःज्याःगु ल्हाः, जितः माया वन। जिं जिगु नुगःयात क्वातुका, अपराध याये माःगु दु जिं। पुलिं च्वय् थ्यंक न्ह्यानाच्वंगु पर्सि जिगु पचिं आलपसें तक्यं वन। सुपाँय् थें वइ पर्सि च्वय् घुसुं न्ह्याना वन। जिगु छाति तज्याइ थें च्वंक नुगः ध्वाका ध्वाकां सना हल। वइ मिखा प्वालाक चाःसा ज्यू धइ थें, तर स्याक्क न्ह्यः वय्‌का च्वंम्हय्‌सियां छु चाय्‌की? वइ म्ह कुछि चुना वल ला छु थें तुति भार्रक्क संकाः पुलि ल्ह्वन। वसः फुक्कं फसय् कुसा फातपू थें ह्वात्त चाला वन। वइगु म्हं दना वयाच्वंगु यौवनया कुत्यालं जिगु मिखा निपां झ्वाम्म त्वःफुल। न्हूकुसं चःति नाना वल, म्ह छम्हं क्वाःगु हि दुने जिगु। अले धरहरा थें तःपुया वःगु जिगु म्ह दुने इच्छा, अनिच्छा, द्वन्द्व प्रतिद्वन्द्व, माया व वासनाया सलंसः स्वानय् त्वाथलं चाचाः हुइकाः जितः थथे यंकल। इइपंक जितः इकुया वल। जिगु म्ह स्वाहाया वंगु ल्हाः वइ नुगःया थुरय् थात। वं मिखा प्वालाक कन, जि वास्यां न्हिल। छु त्वः धकाः व वातक दनाः फ्यतुल। जिं वयात घय्‌पुइत सना, वं जितः च्वत्यंक घ्वाना छ्वत। जि बँय् फ्यतुं वन, व जुरुक दन, जिं नं काचाकाचां दना। व लुखापाखे ग्वाहालि ग्वाहालि धकाः वन। जिं वयात सालेत ल्हाः च्वय्‌काबलय् वं खापय् खवः स्वाय्‌कल। जिं वइ ल्हातिइ च्वंगु खवः लाकेत वना। वं जितः खवलं दाल। जि बँय् ग्वारातू वना। घ्वाराघितिं खापा चाय्‌काः व कुनेगु थ्यन। ग्वाहालि, गरिबया इज्जत लुटय् याइन। वइ सलं त्वाःथ्वःगु जिगु न्हाय्‌पनं इन्न मिन्न धाय्‌क दुहां वन। जिगु म्ह थुर्र खात। तर जिगु वँय् चाःगु मन मुसुं न्हिल। म्ह छम्हं रोमाञ्च जुयावल। जि अपराधी जुइन आः समाजया मिखाय्। धायेधुनय् हुल दनावल। हुलया चिचाधंगु सलय् जिं मांया छसः ताया। तर हुलया सलं व सःयात त्यला यंकल। जिगु छ्यनय् विश्वरूपया ल्हाःतय्‌सं मुर्किं छ्यात। सलंसः तुतिं जितः न्हुल। सलंसः ल्हातिं जितः दाल। सलंसः म्हुतुं जितः थुकलं बिल। जितः ज्वना यंकल। जि करनी मुद्दाय् लात। 40, जेल। थ्व हे ला जिगु मुक्ति लँ। चाकः उकः पःखालं कुनाच्वन जितः। म्हिगः नापलाः वंम्ह मांया खँ लिथुयाच्वन। बाबु, छं कुलया नां छुत, त्वालय् व चुकय् जिमिसं ख्वाः क्यना जुइ हे म्वाःल। गज्याःगु कुबुद्धिं याकूगु छन्त अज्याःगु ज्या। धिक्कार छंगु जन्म। मांया मिखाय् पुखुलिइ जितः क्वब्वाये मास्ति वल। मांया ख्वबिं जिगु मिखाय् कुं प्याका हल। क्वछुनाच्वंगु जिगु छ्यं थमु स्वः। थ्व हे ला जीवनया मोक्ष। रारां जितः स्वः वल। न वइ मिखाय् छुं न्ह्यसः दु, न म्हुतुं हे वं छुं प्रश्न पिज्वय्‌कल। अथे छाय् यानागु धकाः वं छसः हे मन्यं। छथाय् परिवर्तन जक जिं वइके खना, मिखाय् महा निराशा। बुलुं वइ न्यतालय् छथ्वः ख्वबि लुयावल, उकियात वं गाचुतं हुयाछ्वत। गबय् लिपा तिनि वइ म्हुतु संबात। छितः न्ह्यः बांलाक वः ला? जितः न्ह्यः वः रारा, धन्दा काये मते। छि गय् च्वंक स्वये मज्यू धुंकल। न्यताः स्वात्त हे मदये धुंकल। म्ह मफुसा वासः इसः माः ला? दाह्री खायेगु छगू नं लिपा वयेबलय् ज्वना वये। लिसः न्यनेत वं भचा पिल, अले हानं धयायंकल। राज छम्हस्यां जक भचा आखः मब्वना हाय्‌कू, व नं छि पिहां चाल कि ठीक जुइ। जिं ब्वंके मफु। रारां अले जक धाल, कर्पिसं थथे धाल धकाः नं मधाः, थः मनय् जिप्रति छु भावना दु, व नं मधाः। न्यायं जितः क्षमा मब्यूसां, स्वयं जिगु नुगलं माफ मब्यूसां, समाजं थः नाला मकाःसां वं जितः थुलिं नं क्षमा बिल। जितः तःधंगु सन्तोष, थ्व सिबय् तःधंगु सन्तोष जितः मदु जीवनय्। जिगु नुगलय् पु गाय्‌काः राधा वन। दँ दँ नापं च्वनाः नं म्हमस्यूम्ह राधा थौं जेलय् वयाः तिनि म्हसिल। राधायात दाइगु ल्हातिइ थौं पुथं कयाच्वन। छु थ्व जेल यातनाः जि हानं शुद्ध जुइ ला? काशी म्वःल्हुयाः शुद्ध जुइगु प्रयास थ्व जेल। गुलिस्यां म्वःल्हुत उलि हे फोहर थ्व खुसि। नरेन्द्र कलाःया ख्वाः स्वस्वं जि जीवन खनाः थारा न्हुल। व भारत नापलाः वःम्ह जेलय् जि वइ ख्वाः व म्ह स्वस्वं जिल्ल जुयाच्वना। वइ रूप स्वस्वं जितः मिखा गिलगिल यानाः स्वयेमाः थें जुयावल। थ्व न्हापायाम्ह मिसा हे खः ला मखु ला? गन वन व न्हापायागु रूप, व आकर्षण, व मादकता, गुलि परिवर्तन छम्ह मिसाया म्हय्। थुलि ग्यानापुक, थुलि याकनं, छुं नं मन्त वइ ख्वालय्, छुं नं मन्त वइ म्हय्। पचिंक गंसिगु म्हय्, मिसा रूपया छगू आकृति जक दनि। ख्वाः म्हासु मिखाय् तौ वचुसे च्वं सकि गं ल्वय् दत ला वइके नं। नुगः काइँ मिंके जिके माया जायावल। मिसा दायेवं लाइगु संसार खनीम्ह जि थारा न्हुल। नरेन्द्रया नं गुलि पाना वंगु जीवन खनाः अजू गति चाः जि वइ ख्वाः खन कि। जेलय् कुने हसांनिसें भित्र लाता थें सुं नापं नवाःगु मखु, खँ ल्हाःगु मखु। जि नाप हे उस्त खँ मल्हाः। बाछिति दत वइत जेलय् कुने हःगु घुस मुद्दाय्। निर्देशक जुयाच्वंम्ह घुसय् लाःबलय् गाक्कं बेइज्जत जुल। अले लाता थें नं गनं मजुइ। जिं न्यनागु ला खँ पलाः ब्यूम्ह हे किजाम्ह धाःगु। ब्याहा छगू सिथसांनिसें दाजुकिजापिं लः व मि थें मनूतय्‌गु जीवन गुखें गुखें जक हिला वनीगु प्रगति व दुर्गति मनूया जीवनय्। धात्थें ला नरेन्द्रं घुस नयेमाःगु हे छाय्? जि दिक्क चाः, न छेँ मदुम्ह खः, न ध्यबा मदुम्ह, न्ह्याक्व दयाः नं लुमधं मनूत। धाइ, लुमधनेमा जीवनय्, प्रगति हयेत थाहां वनेत। जिं स्वये, लुमधनेगु हे खः वासना, अले वासना खः मनूया विनाशया कारण। वासना, वासना, वासना। थ्व हे वासनां जितः पतन यात, जेलय् वांछ्वये हल। संसारयात भौतिक मिखां जक स्वयेगु हे दोष खः थौंया मनूया। छु जीवन छगू स्थूल व नश्वर शरीर हे जक ला? भौतिक मोहया पिचलं फुंके दुनेया मिखा प्वाः ति। अकिं ला जिं रारा थें ज्याःम्हय्‌सित न्हुत्तुं न्हुया, थः काय् राजुयात माया मयाना, जिं पासाया कलाः मदया, थःम्हं स्यनातःम्ह मिसा धकाः बाकि मदया। जि मिखा हे मदु, मिखा हे मदयाः ला जिं कान्छिया क्वथाय् दुहां वनाः थःत हानं ज्वंका वया। व गज्याःगु तुच्छ भावावेश। थः कलाः मचा व मांयात बेइज्जत यानाः थःगु अपराध जेलय् सिलेत वइम्ह जि। थौं बिचरातय् छुं आधार मदु, जीवनय् तिबः मदु। थः काय् व माजुया प्वाः थनेत जेलय् च्वंम्ह भाःतया मनय् पीर मबीत थौं राधा एलामि यानाच्वन पुलिसया मिखां सुलाः सुलाः। थःत पानाः मेपिन्त जीवन इनाच्वन राधां। राधायात थःगु स्वयाः नं मेपिनिगु जीवन व सुखया मोह। वं थःगु सम्झे जू जिगु दुःखयात, राजुया जीवनयात, मांया सुखयात। थ्वयात धाये जिं अध्यात्म। राधाया संसार आध्यात्मिक। राधा थें ज्याःपिं मदुसा मनूया जीवन गनं साध्य जुइ? संसारय् फुक्क मनू जि थें ज्याःम्ह गोपाल जूसा थन गुलि बलात्कार जुइ धुंकल जुइ। अले फुक्क मनू नरेन्द्र थें ज्याःपिं जूसा ध्यबाया पुखुलिइ दुनाः फुक्कं सी धुंकल जुइ। बिचरा राधा गुलि सुली व गिद्धतय्‌गु मिखां छन्हु ज्वनाः यंके वइत फुसि बाता ज्वंकाः। उफ, न्हू सतक, वंघः, असं, दिल्ली बजार, मनूतय्‌गु लस्कर दथुं दथुं नुकू कापः थें हाकुगु पथिं सिकाः वइत यंके। बिचरा छुं मस्यूम्ह वं बिन्ति बिन्ति याइ। व लाति थें जुइ, उइँ थें जुइ, फुक्कं हर्र न्हिली। कौरवया सभाय् द्रौपदी थें वइ ख्वाः ह्याउँइ। सुनां दया तइ वइत? वं ध्यबा पुले फइ मखु, वइत नं जेलय् स्वथनी, अले जेलय् लाखय् लसिंतय्‌सं वइगु लाक्व हिकु तायेत स्वइ। जि काय् राजु छु जुइ अले? व न्हू सतकया मत थाहां क्वय् प्वाथय् ल्वहंमां तिलाः ख्वयाच्वनी। न्यागः प्यंगः मुंकेत सः सुक हालां नं वइत छुं दइ मखु। अले व बगले मारा जुइ। वं सेफ तछ्याः वनी, बुरिम्ह मां, मां देगः लिक्क फल्चाय् थःगु नसा माः वनी। जि थःगु मूर्खतां जेलय् पाप चुयेकेत वइम्ह, जिगु अपराध अले फुइ ला? जि मिखा मदुम्ह अपराधी, गुगुं नं याये धुंगु अपराधं मुक्त जुइगु ला लँ हे मदु। छकः गुगु यात व सदांया लागि यात। मुक्त जुइगु लँ खः थःत न्हापाया लँय् हानं लित मयंकेगु। न बन्दी जीवनया मुक्ति, न पुजा जक यायेगु हे धर्म हे मुक्ति। मुक्ति खः थः दुनेया मिखा चाय्‌केगु, पाःम्हय्‌सित पालेगु, स्याःम्हय्‌सित स्याकेगु कानून गुलि हास्यास्पद। थज्याःगु बिचारं जितः वाथा वाथा कंकल। नरेन्द्र कलाः भाःतयात नापलानाः लिहां वन। नरेन्द्र चिनंम्ह खाताय् पुगुलं च्वनाच्वन। राधा अझ मवःनि। वं जितः नापलाः मवःगु 4 न्यान्हु दये धुंकल। 4 न्यान्हु दत राजुं जक जितः स्वः वयाच्वंगु। छाय् खः जिं मस्यू, जिं नं मन्यना, वं नं मधाः। राजुया नं जि मयः, जिं स्यू। मांपाखे व, छाय् मली व मांपाखे? जि धकाः मिखा दयाः नं तिफाये मफु, थः कलाः म्हसीके मफु। वं छाय् म्हमसी थः मां, थःत बुइकूम्ह मां? जिं छु यानागु दु व जिपाखे लीत? जिं ला वया यःम्ह मांयात सँ पुयाः झ्वाः यानागु दु, भकुंकाः थ्वानागु दु। थौं व हे राजुं जितः स्वः वयाच्वन। जि काय्‌नाप खँ ल्हायेत नं मछाः, अय्‌लाः सुरय् हालाः लिपा होशय् मछाः थें। नुगः न्ह्याबलें खुलखुल मी। राजुके न्यने मछाः, तर थौं ला राधा वइ अवश्य वइ। थथे पिपिं हैरान जुयाच्वंबलय् राजु जक वल। जि हिस्स जुल। राजुया ख्वाः स्वस्वं मन तइतये मफुत। न्यना, राजु, छिमि मां छाय् मवः? मांया म्ह सुक मदु। राजुया लिसः जिगु न्हाय्‌पनं न्हय्‌बि जुयाः दुहां वन। म्हिगः म्हिगः छाय् मधीगु ले छं जितः? बाःनं न्यना मदीसा छुं धाये मते धाःगु मांनं। राजुया लिसलं आः जितः झन क्वाःलखं लुनाबिल। गपः तपुयाः वल। जि वधाय् थ्वधाय् मसिल। छिमि मां तसकं म्ह मफु ला, खः ला राजु? खँ न्यनाम्हय्‌सिया म्हुतु गना वन। मखु, स्यखं ज्वर जक वः। पालि वयाः ई फुत धकाः जितः दुत यंकल। दन्दिया ख्वःरं जिं लिफः स्वया, राजुं लिफः मस्वःसे वन। मखु, स्यखं ज्वर जक वःगु। राजुया खँ जिगु न्ह्यपुइ इन्न मिन्न थ्वयाच्वन। वइगु खँय् जि पत्याः मजुल। राजु फताहा, काय्‌नं ह्यय्‌कल जितः, धिक्कार जिगु अस्तित्वयात। वइ मांयात जिं दाइगु दु, वं जितः छु खःगु खँ कनी, खःगु खँ न्यनेगु हे जितः छु अधिकार? राधायात छुं जूसा म्ह मू हाल, तुतिंनिसें चिकु ज्वर वल, नत्याः झ्वःछनातःगु खापा, पःखाःया पःखाः, अंगःया अंगः, व अंगः तछ्यानाः जितः पिहां वने मास्ति जुल, वें थें सर्ग ठ्वक्क हाले मास्ति जुल। सकय् व बन्दुक ज्वनाः पिवाः च्वनाच्वंपिं सिपाइँत फुक्क बेवः जूसा छकः स्वये मास्ति वल जितः राधाया ख्वाः छकः जक। छु यानाच्वन वया, गय् जुयाच्वन वइत? राजुयाके जिं म्हिगः म्हिगः मन्यना, छु सम्झे जुल जुइ वं, छु धाल जुइ वं। जिं न्यनी मन्यनी धकाः स्वयेत मखा, वं राजुयात अथे धयातःगु जुइ। जिं उखुन्हु हे न्यनेमाःगु राजुयाके। चान्हय् न्ह्यः मवः, बाचा इलंनिसें जितः ज्वर वल। लाइगु संसार खनीम्ह जि, जीवन म्हसीके मफुम्ह जि, अय्‌लाःया नसाय् राधा लना स्वइम्ह जि। कन्हय् सुथय् जूबलय् जिगु ख्वाः हे म्हासुसे च्वनाच्वन। उखुन्हु राजुयात ह्यय्‌काः फुक्कं खँ ल्हुके धइगु, झन राजु हे मवः। कंस खुन्हु राधा वल। व ला ज्वर वः ख्वाः नं मवः, न्हापा थें हे। जिगु ख्वाः खनेवं उल्टा व प्यांक ख्वयाबिल। व म्हं मफु मखु खनी, मां म्हं मफु, मां म्हं मफु धाल कि अप्वः पीर काइ धकाः अथे ताःगु जुयाच्वन। राधां स्यू व सी वंम्ह वाया जितः न्हापा छुं अर्थ मदु धकाः। अझ नं वइ मतिइ व हे खँ, जि वाथवाथ कन। व हे राधा खः, गुम्ह गुगुं इलय् सीम्ह वाया जितः छुं चिन्ता मदु। थौं व हे राधां छकः स्वः मवःबलय् जितः थज्याःगु चिन्ता। मनूया मन गजब खः। ग्यलं पिहां वयाः जीवनयात लिफः छुसं पलाः छिनाच्वनाम्ह जि स्वयंगुया श्री मञ्जुश्रीथाय् थ्यन। जितः त्यानुसे च्वनावल, छम्ह सिमा क्वय् थचक्क फ्यतुना। क्वसं च्वंगु मञ्जुश्री गाःया हाकुसे ताकुसे च्वंगु लखं जितः नुन्तः वां खायाः स्वयाच्वन। त्वालय् च्वंम्ह बेल दाइचा अबलय् थन हे क्वब्वानाः सीगु। जि, जिगु नवःगु जीवन, गुगुं इलय् जितः जेलं त्वःता हइबलय् मनूतय्सं लय्तायाः स्वइगु। आः जिगु ख्वाः खनेवं मनूतय्सं जितः थुकलं बी। जि गन वनेगु? मखु, जिगु लिसः मञ्जुश्री गाः मखु। जिगु लिसः रानीपुखू मखु, जीवनया समाधान सिमाय् यगायेगु मखु। खः, समाजं जितः तिरस्कार याइ, तर जितः म्वाये माःगु दु। जितः न तिरस्कारया ग्याःच्वः, न सत्कारया मोह। छु मतलब जितः उकिया? भचा उज्यां माकःतय् सिँ स्वकाच्वन। ख्वाउँक फय् सन, जीवनया असीम स्नेह जितः छकलं त्वत्वःफु वल। अले राधा, राजु व मांया ख्वाःपाःतय्सं जितः न्ह्यःने चाकःलि पां पां म्हिता वल। थः फ्यतुनाच्वनागु थासं जुरुक्क दना। राधां जितः पियाच्वनी, लासा थौं नं जितः जेलय् स्वः वनाच्वन जुइ। जि अन मदये धुंकूक सियाः गुलि आतय् जुल जुइ। छि, छु दुःख बियाच्वनागु जिं कर्पिनि जीवनयात। जि काय्, कलाः व मां दुम्ह। इमिगु लागि म्वायेमाः संसारया तिरस्कार नाप ल्वाना। आसे, जितः तिरस्कार याइगु समाजयात नं जिं छुं यानाः क्यने मानि। हत्तेरी, छाय् जि क्षेत्रपतिया ब्याहा बाजं थारा न्हुकाः थन बिस्युं वयेमाःगु? गज्याःम्ह ग्याफत जि। जि सुं खनाः ग्याये मखु आः। जि मां दु, जि राजु दु, जिम्ह राधा दु, जिगु जीवन, जिगु आदर्श। जिगु पलाः आल्पसें छेँपाखे न्ह्यात। उपन्यास क्वचाल, न्यनादीगुलिं सुभाय्।